मुझे देवा तू सर्वोरो रसनार मोसो धनी खोरो सगळ्या काळजा मोद तुझो आवे सदा करूं फावो मोगा देवा तुझ्या काळीज मोजे तुका दिला मोगा देवा तुझ्या काळीज मोजे तुका दिला कितलो मोजो केला म्हाका रसलो म्हाका पोसलोय हरे मोजो अपराध सोसलोय गोडांतलो येदोर राखलोय मोगा देवा तुझ्या लागता काळीज मोजे तुका दिला मोगा देवा तुझ्या लागता काळीज मोजे तुका दिला देवाच्या मोगाक लब्धोंक जाय अत्रेगोंक जाय त्या देवाच्या मोगाचो स्पर्श जोडच्याक हांगासर आमी आसाव या पवित्र मोगाचो सक्रामेंत जावन आसच्या येवकरिस्ता मुखार आसा मोग जावन आसच्या सोम्या मुखार आमी आसाव त्या सोम्याक त्या ताच्या मोगाक आमी लब्धोंक जाय संपूर्ण आमी ताचे जमशाक थाणे आमचे जमशाक कित्याक कीर्तनकार 30 आनी 7 कीर्तनांत 4थ्या वळीन सांगता सर्वेश्वरातय तुजो संतोष सोदू तुझे काळीज अत्रेकता ते तुका दितलो सर्वेश्वरातय संतोष सोदू तो मोग सोदू तो वळो तुझ्या काळीज कितें आशेता अत्रेकता कितें मागता कितें गरजा ते तुका दितलो त्या सोम्या सोदून आमी आयल्या या थळार तसो स्पर्श जोडच्याक तसो मोग जोडच्याक ताचे बेसमा ताचे आशिर्वादां जोडच्याक सोम्या आमकां आपणूं दी तसो सांगात दिवं दी ताची कृपा ताची बेसमा आमकां दिवं दी कीर्तनकार 30 आनी 7 कीर्तनांत 5 वळी सांगता तुजी वाट सर्वेश्वराती परती तुजी वाट सर्वेश्वराती परती न्ही हांगासर आमी आयल्या खंडीत जावन ती वाट सोम्यातय परतून आयल्या ताका मेळच्याक
पूण दीस पडते आमचो वाटो सोम्याक सोदतो जाय सोम्या ती परतोंक जाय ताचेर विश्वास दवर म्हणटा किर्तनकार आनी तो बळू तो सगळें करतलो सोम्या ती वाट सोदतना ताचे ती विश्वास दवरतना सोमी सगळें करतलो आमचे खातीर त्या सोम्या मुखार आमी आसा त्या सोम्या मुखार आमकां आमी समर्पण दिवया भाव भयणीनो सगळ्या वायटांतले सर्वेश्वर तुका राखतलो म्हणटा किर्तन 121 7व्या वळेंत सर्वेश्वर तुका सगळ्या वायटांत राखतलो तो तुजो जीव राखतलो तस जाल्यार सोम्याक आमी नमन करया आराधन करया ताच्या मुखार थोड्यो घडयो आमी शांत रावया आमची चिंता आमची राटावळ संपूर्ण सोम्याक आमी समर्पण दिवया आमच्या मतीन सोम्याचो सांगात आमी बघया आमच्या काळजा मनांत सोमी बुडवून जावं दी राजवड चलोवन दी तसो स्पर्श आमकां दिवं दी कित्याक किर्तन 121 6व्या वळेंत आमी नियाळ करता ती उतरां सूर्य तुका बाधा करचो ना दिसाचो सूर्य तुका बाधा करचो ना खंडी जावन जायते वत जायते दग पूण देव तुका राखतलो सोमी तुका राखता आनी रातचे संद्रेम तुका त्रास दिवचे नात कित्याक आमचे खातीर आमच्या संगता तो आसा ह्या खातीर सोमी आमच्या संगत रावूंक ताणें कुशी वेल्या आनी देखूनच त्या पवित्र आत्म्याक आमकां ताणें बसयला त्या सोम्याक आमी आराधन करया भाव भयणीनो किर्तन 60 आनी 6 20व्या वळेन नियाळ करता सदैव जावं सर्वेश्वर कित्याक ताणें म्हज्या मागण्याचो तिरस्कार करूंक ना आपलो विश्वासी मोग म्हजे वेलो काडूंक ना म्हज्या बुजवणदार तुका हांव आराधन करता त्या सोम्याक आमी आराधन करया सगळे आमचे जिवे ताका आमी समर्पया आमच्या खळजांत आमच्या मनांत हाडून ताका आराधन करून ताका नमस्कार करून आमचे जिवे ताच्या पांय तळ भेटोवन आमी गायन करया आराधन आमी करया ಸಕಲವ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವನಿಗೆ ಆರಾಧನೆ ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದ ದೇವನಿಗೆ ಆರಾಧನೆ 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 ಸಕಲವ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವತಿತ್ತನಿಗೆ ಆರಾಧನೆ ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದ ದೇವಸುತನಿಗೆ ಆರಾಧನೆ ಸಕಲವ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವಪಿತನಿಗೆ ಆರಾಧನೆ ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದ ದೇವಸುತನಿಗೆ ಆರಾಧನೆ ನಿತ್ಯ ಸಹಾಯಕನೇ ಪವಿತ್ರಾತ್ಮ ಆರಾಧನೆ ದೇತಿ ಸ್ವರೂಪಿಗೆ ಭಕ್ತಿಯ ಆರಾಧನೆ ನಿತ್ಯ ಸ್ವರೂಪನೇ ಪವಿತ್ರಾತ್ಮ ಆರಾಧನೆ ಪ್ರೀತಿ ಸ್ವರೂಪಿಗೆ ಭಕ್ತಿಯ ಆರಾಧನೆ त्रिएक देवाक आराधन करया आमी बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक सगळो संसार ताणें रचला आमकांय रचला ताणें ताच्या रचनेचो खुरो जावन
आमकां ताणें रचला. ताच्या मोगान ताच्या सारक्याचे दारी जिवपाचे जावन त्या सोम्यान आमकां सुटका दिल्या, सोडवण दिल्या, ताच्या अमोलीक रक्तान सोडयला आनी ते पवित्र आत्म्याक अभिषेक्त केला. पवित्र आत्म्याची देणी त्या देवाक आराधन आमी करया. ಆರಾಧನೆ ಮಾಡುವಾಗ ಭಯಭೀತಿ ದೂರವಾಗಿದೆ, ರೋಗವೆಲ್ಲ ಸೌಖ್ಯವಾಗಿದೆ, ದೇವರ ಪ್ರೀತಿ ತುಂಬಿದೆ. ಆರಾಧನೆ ಮಾಡುವಾಗ ಭಯಭೀತಿ ದೂರವಾಗಿದೆ, सोमी आमच्या बेबिरांत पयस करून दी, ರೋಗವೆಲ್ಲ आमकां गुण करून दी, आमकां आपरून दी. ದೇವರ ಪ್ರೀತಿ सोमी तसो मोग या मरीपा दिता. ಪಾಪದಿಂದ ಶಾಪದಿಂದಲೂ ಬಿಡುಗಡೆ ನಮಗೆ ದೊರಕಿದೆ. ಸಕಲವ ಸೃಷ್ಟಿಸಿದ तात्काळचे दर्शन दिले. ದೇವ ಪಿತನಿಗೆ सोम्याक आराधन करया. ಆರಾಧನೆ. तो बाप, तो पूत आणि पवित्र आत्मा आमच्या बेबिरांत खावजेनी प्रेस करता. देवसुतनिगे भलायकी दिता आमकां तो, आराधने. पत्कांचे बक्षणे दिता. नित्य सहायकने त्या देवाक आमी आराधन करया, पवित्र नमस्कार करया, काळजान तावन आमकां भेटून दिवया. आमी फावो न्ही, स्वरूप सोमी आमकां येवच्याक ना फावो आमी. सोमी पवित्र, त्या पवित्र देवाक आराधन करया भाव भयणीनो. त्रिएक देवाक आराधन करया. आमकां आपडचें, आमकां गुण करचें, आमचे खावजेनी बेबिरांत पयस करचें, आमच्या पत्कांचे बक्षणां दिवच्या, खुरपे बरें जिवीत दिवचें त्या बापाक, पुताक आनी पवित्र आत्म्याक आराधन करया. आमकां स्वामी ताका भेटोवन दिवया. आमच्या जिवितांत तो हजर जावं दी. ताका आराधन करतना सगळें आमकां आमच्या बऱ्या पडशें तें करता. ताचें समाधान आमकां ते दिता. ताणें बसयलेलें शांत समाधान बघया आमी ह्या घडये त्या देवाक आराधन करून. ಹೃದಯದಿಂದ ಆರಾಧಿಸುವಾಗ ಚಿಂತೆ ಭಾರ ದೂರವಾಗಿದೆ, ಶೋಧನೆಯನ್ನೆದುರಿಸಲು ದೇವರ ಆತ್ಮ ಶಕ್ತಿ ನೀಡಿದೆ. ಹೃದಯದಿಂದ ಆರಾಧಿಸುವಾಗ ಚಿಂತೆ ಭಾರ ದೂರವಾಗಿದೆ, ಶೋಧನೆಯನ್ನು ಎದುರಿಸಲು ದೇವರಾತ್ಮ ಶಕ್ತಿ ನೀಡಿದೆ. ಕ್ಷಮೆ ನೀಡಿ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಲು ಯೇಸು ಶಕ್ತಿ ನನ್ನ ತುಂಬಿದೆ. सकलव सृष्टिसिद सर आमच्या कष्टाने आमकां बुजवण मेळटा. त्या सोम्याक आमी आराधन करया. ताका आराधन करचें म्हळ्यार ताचे सकत जोडून घेवची. आमच्या कश्टांत, आमच्या पैनार सोम्याचो संगत आमकां फावो जाता. त्या देवाक आमी आराधन करया. आमकां स्वामी समर्पण दिवया. सगळे संसार रचलेल्या, रचना पवित्र केल्ल्या, सोडवण दिल्ल्या त्या बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक या मरीपात बेबिरांत पयसो वचून दी, कावजेनी पयसो वचून दी, कष्ट आनी बुजवण, धैर्य, सकत आमकां लाभो दी. सोम्यातान बुजवण, संतोष, शांती, समाधान भोगया. त्या देवाक आराधन करया. गावया. हालेलुया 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 हालेलुया. सोम्याक आराधन करया. ताची स्तुती करया. हालेलुया गावया. त्या देवाक तो वळची सकत देवण येता तुजेर आनी मुजेर भाव भयणी. कश्टान आमकां धैर्य दिवचे, सकत दी, बुजवण दिवची. सोमी आमकां पडता. ताका आराधन करतना, ताका स्तुती करतना आराधन करया. ताका आमी आमकां समर्पण दिवया. किरकोळ आमी
आमकां तो पवित्र करून दे, आमकां तो घटाई देऊ दे, आमकां तो बुजवण देऊ दे. हालेलुया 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 स्तुती आम्ही करचे वाजपे त्याचे आराधन करचे आमकांच ताका समर्पण दिवचे. बापान आणि पुतान त्या पवित्र आत्म्याक आमचे तीन धाडला. त्या पवित्र आत्म्याक आम्ही नियाळ करया. त्या येवकारिस्ता मगार आमकांच आम्ही समर्पण दिवन आमकांच ताका आम्ही भेटून दिवया. कोणाक बसया म्हणून बघता दयेकन तुम्ही बसचे, बरेंकन बसचे, नीट बसचे. तुमचे दोळे दमचे सोम्या बक्षा खातीर पवित्र आत्म्याचे सकत नियाळून हे मागणे भेटयत असताना तुमकांच त्या पवित्र आत्म्याक समर्पण दिवया. त्या पवित्र आत्म्याचे सकत मागया. ताचें धैर्य, ताचें प्रेरण, ताचो उजवाड, ताचे तावन ती बुजवण पवित्र आत्मा मासो मेस्तांक दिवन दी. हे सर स्वादीक सक्रामेंता सर मान तुका, सर होगळाप तुका, महिमा तुका आता आणि ससनाच्या ससना. बाप आणि पूत आणि पवित्र आत्म्या भोव पवित्र त्रिंदादी या वस्तू फाटल्यान तुझे हजरपण आम्ही प्रसारता आणि तुका त्रिएक देवाक आम्ही नमस्कार करता, प्रणिपात करता. बापा पदवेदारा, दयाळ आणि काकुळदारा, तुझे हजरपण बळवंत या संसारांत, तुझे हजरपण बळवंत म्हज्या जिवितांत ते वळखण घेवन तुका देवाक नमस्कार करता. तुजो गौरव म्हजो मोग भेटयता. हे जेजू क्रिस्ता सोडवून धरा तुझ्या काळजाच्या इश्टा. तुका जावं मान होगळाप. हे पवित्र आत्मा जीव जातारा जिने पैनार आमचो उजवाड, आमचो बरवस होतो. तुका आम्ही आराधन करता. सुमिया जेजू तुझ्या मुखार या येवकारिस्तांत हजर असून तुका देवाक, तुका सोम्याक आराधन करतना तुझो मोग आम्ही बघता. तुझे देणे वर्तें तुवें आमकां दिल्लें तें वळखून घेता. तुझ्या भोव पवित्र आत्म्याक, मोगाच्या आत्म्याक तुवें आमकां दिलाय. त्या पवित्र आत्म्याक आमचो मान, आमचो मोग, आमचो गौरव आमी भेटयता. पेंतेकोस्ताच्या परबच्या हुंबरार आमी आसा. त्या वर्त्या दिसा गणिताक आमी तयार करून आसा. या दिसांनी तुझ्या उतरां मरीपात त्या बलिदाना वेळार त्या पवित्र आत्म्या विशांतस तुवें आमकां दिवचे शिकोण, तुजो उजवाड आमी जोडून आसा. त्या मजदाराक तुवें बसायलेले. हे पवित्र आत्म्या संसाराचे रूप नवें करच्या, आमकां पवित्र करच्या. देवा तुका आमच्या काळजांनी दिला. तुझ्या सक्तेन आमी मागोंक शकता. तुझ्या सक्तेन आमचे ती मागण्याचो स्पिरीट आसा. जेजूक सुमी धीव म्हणून उलो करूंक तूं आमकां शिकय. तूं उजवाड असो आत्मो. तुज्या विना आमच्या मतींत, आमच्या जिवितांत उजवाड आसतना आमी काळोखांत आसत्या. तूं जाणवायसो आत्मो. तुज्या विना आमी अज्ञानांत आसत्या. हे पवित्र आत्म्या बावर्त, बरवसो आनी मोगाचे शेगोण ती लक्षणां आमकां तूं दी आमच्या जिवितांत. सर शेगूण तुजे तावणूच येवचे. तूं त्या शेगुणांचे मूळ तुझ्या कृपेन, तुझ्या देण्यानी त्या पवित्रपणाक, त्या दैविकपणाक आमकां उबार. हे पवित्र आत्मा जीव जातारा. तुझ्या विना आमच्या कुडीन जीव आसतो, पूण आमी त्या क्रिस्ती बावर्तान उर्बेन जियोंक आमी शकते ना. पवित्र आत्म्या
तर या घडये आमच्या देवाने हे तुझं दैवी स्पर्श आमकां दी पवित्र आत्म्या. त्या शिसांचेर येवन देवण रावलोय तूं आज आमचेर हर एकल्याचेर ये. जी कोण या मागण्यांत माध्यमावर पात वांटली जातात हर एकल्याक तांकां त्या पवित्र आत्म्याची दिनी सकत दी. तू एकल्यान मात्र असो एक दैविक अनुभव तुवें आमकां दिवेत. पेंतकोस्ताचो उजो तूं जावन आसाय. आमकां या उज्याची धाव लाभोवन दी आनी आमकां त्या उर्बेन तूं भर. उर्बेवंत कर, उर्बेवंत सीस आमकां कर. तूं पवित्र करणार आमचे ते आशिल्लें मेळ्ळें खोटेपण काडून उडय. आमच्या चिंतनांनी आमच्या उतरांनी आमच्या करण्यांनी आमकां पवित्र कर. संसाराचें रूप तुवें नवें केलें आनी तें नवें कर दिस पडतें. आमच्या काळजाच्या गुणायंत हे पवित्र आत्मे आमकां नवें कर. तूं काळजां परिवर्तीत कर कृपा दिवचो देव. तर आमची धरून काळजां पवित्र आत्म्या मोवाळाय हर एकल्याची आमची त्या काळजांनी तुजी मोवाळाय दी. हे पवित्रपणाच्या नितळकायेच्या आत्म्या आमकां पवित्र जावंक शिकय. हे स्वतंत्र दिवच्या सुटका दिवच्या आत्म्या आमचे बेबेरांत आमचे खावजेनी कितें आमचें तें आसा तें पयस कर. तूं आमकां जायते बंदपास आमचेर वेडो घालतात. आमकां हात पाय बांदलेले बरे जातात. आमच्या चिंतनांनी तसले बंदपास आमचेर रेवड घाल्यात. ते बंदपास सुटय. देवाच्या भुरग्याच्या स्वतंत्र आमकां तूं दी. मोरये मायेचेर देवण आयिल्ल्या पवित्र आत्म्या तिका देवाचें मंदिर तुवें केल्ल्या पवित्र आत्म्या आमचेर देवण ये. आमकां जिवंत त्या देवाची तेंपलां तूं कर. जिवान देवाची तेंपलां जावन निरंतरी त्या देवा महिमा दिवंक आमच्या कुडींत आमकां फावो कर. पवित्र आत्म्या बापाचे उजव्या हाताचें बोड तूं आमचें तें आशिल्लें वायटा कडचें जेन्ना पयस कर आनी आमकां तूं गुण कर. आमच्या कुडी आनी आमच्या आत्मे गुण कर. हे पवित्र आत्म्या कित्याक तूं गुण करणार. तूं आपड आमकां या घडये आमच्या कुडीचे तुजो दैवी स्पर्श दी. कितें गायी आसात, कितें दूख आसा, कितें आमच्या मतीन बेजाराय आसा, आपड तूं गुण कर. हे पवित्र आत्म्या आमचे पातकां बगसून आमकां तूं गुण कर. आनी अशें आमच्या परिसराचेर जाल्ले गायी तूं गुण कर. हे पवित्र आत्म्या त्या प्रवाद्यांक मार्गदर्शन दिलें. त्या पवित्र प्रभाद्या मरी पात त्या देवाच्या उतरांची परगटणी तुज्या सक्तीन ती जाली. तांकां वाड दाखयलें. तर आमच्या काळजांनी तूं ये. आमच्या काळजांनी बिडार कर. निरंतरी आमचो संगाती जावन राव. आमचे तावणो ते दैवीक उतार परगट कर. आज त्या तुज्या उतरांचो मोग करूंक ते उतार परगट करूंक तुंच आमच्या मोतींत घाल. हे सर्गी बापा तुज्या पुताच्या नांवान आमी मागता. तुजो आत्मा आमकां दी. तुज्या आत्म्यान आमकां लास. आमकां परिवर्तीत कर. दैवीक स्पर्श आमकां दी. तो दैवी स्पर्श भाव भयणी आमी घेवया. उबे रावया आमी त्या देवाच्या आत्म्याक संसाराच्या सुरवेर रचना पवित्र केल्ल्या आत्म्याक त्या पवित्र सभेचेर सुरवेल्या शिसांचेर त्या लोकांचेर त्या सोम्यान आपल्या बापातान पवित्र आत्म्याक धाडलो. थंयसर तांकां नवो जीव दिलो. नवो बरवसो तो पवित्र आत्मा आमचेर देवण दी. हर एकल्याचेर आमचेर या घडये आमकां हर एकले शक्तिवंत करून दी. आमच्या कुडीचेर, आमच्या मोतीचेर, आमच्या काळजाचेर, आमच्या जिणयेचेर त्या पवित्र आत्म्याच्या उज्यान आमची काळजां लासून दीत. त्या पवित्र आत्म्या मागोन आमी गावया. पवित्र आत्म्या हे देवण. पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या आमचेर देवोन ये.
आमचेर देवोन ये. मागे बरताना आमी आमचे देवण येऊन दी आमचे रेवण रावून दी. सर्गीच्या रासाच्या कुरपेसरी देवोन येवे किंस्तु मोगाजरी. सर्गीच्या राजाच्या कुरपेजरी देवोन येवे किंस्तु मोगाजरी. सर्गीच्या रासाच्या कुरपेसरी देवोन येवे किंस्तु मोगाजरी. सर्गीच्या राजाच्या कुरपेजरी देवोन येवे किंस्तु मोगाजरी. सर्गीच्या राजाचे ते कुरपेजर आमची काळजां आमचे जिवीत कुरपेन भरच्याक ती मोगाची जर्दी आमच्याक येऊन दितो. पवित्रत्म आमचे देवण येऊन दी. सताच्या आत्म्या सतमाका शिकय. सताच्या आत्म्या सतमाका शिकय. सताच्या आत्म्या सतमाका शिकय. सताच्या आत्म्या सतमाका शिकय. नीतीच्या सूर्या उजवाड फांकय. नीतीच्या सूर्या उजवाड फांकय. धैर्यच्या आत्म्या भेमुजे दावडाय. दैवीच्या आत्म्या बेमोजे दावडाय. धैर्यच्या आत्म्या भेमुजे दावडाय. दैवीच्या आत्म्या बेमोजे दावडाय. उजोच्या आत्म्या कंतमोजी निवराय. बुजोच्या आत्म्या कंदमोजी निवराय. सर्गीच्या देवाच्या आत्म्या मागे आम्ही भाऊ बहिणी कुरपेची जर्दी असो सत देवाचे उतार आमकां शिकोवन दितो. आमच्या बेविरान कावजेनी पयस करून दी. शांत समाधान आमच्या जिवितांत हाडून दी. आमच्या कुटुंबाने हाडून दी. समाधानाची व्यक्ती करून दी. ते कुरपेची जर मोगाची जर त्यात्म्या मरी पात आमच्या हरी एकल्याचे देवण येऊन दी. रावण या घडी भाऊ बहिणी माग बाबरतान त्या शिसानी त्या मोरयेन मागलेले की देवलो पवित्रात्मा आमचेर देवण येऊन दी. त्या आत्म्याचे बोल त्या आत्म्याचो उजवाड मोगाची जर कुरपेची जर आमचेर देवण येता आमी ती घेवया बाबरतान आमचेर रवोन दी. आणि तो आत्मो आमकां शक्तिवंत करून दी. आमकां बळवंत करून दी. त्या आत्म्याच्या बळान त्या सोम्याक आमी अर्गां दिवया. अर्गां स्तुती भेटोवया. कित्याक किर्तन 50 दुसऱ्या वळींत नियाळ करता म्हणून देवाक हांव उलो मारता. म्हाका बरें केल्ल्या देवाक हांव उलो मारता. देवान आमकां राखण वेला मेठा मेठांनी सांबाळता. आमच्या जिवितांत त्या पैनार आमच्या पैनार दिस पडते येणे तेणे वेतान आमच्या वावरांत आमच्या कुटुंबांनी त्या सोम्याक आमी अर्गां दिवया. कित्याक तो सोमी जावन आसा देव जावन आसा. तो आमचें बळ आमचो आसतलो. कीर्तन 2:7 वळींत आमी नियाळ करता. तूंच म्हजो आसरो आकांताच्या वेळार म्हाका राखताय. आकांताच्या वेळार म्हाका राखता. कितले पोटी सोडण्याच्या दिसांनी म्हाका वेडो घालताय. देखून ह्या वेळा हांव तुका अर्गां दिता. जेरेमिया प्रवादी 17व्या अध्यायान 14 वळी सांगता सर्वेश्वरा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो.
म्हजी सोडवण कर, म्हाका तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें, कित्याक हांव तुजी स्तुती करतां. कीर्तन 11 दुसऱ्या वळेन नियाळ करता. आत्म्या म्हज्या सर्वेश्वराची स्तुती कर, ताचे उपकार केदींच विसर नाका. त्या सोमयाची आमी स्तुती करया. अर्घ आनी होगळाप तुका सोमया जेजो. अर्गाने ओगळाप तुका सोमया जेजो, या घडये भोव पवित्र तुज्या सक्रमेंता मुखार हजर जावन तुजी स्तुती करूंक आमकां फावो केल्ल्या खातीर अर्गाने ओगळाप तुका सोमया जेजो, जायते आमची राटावळ आमचे पुरासान पयस व्हरून तुज्या पांय तळे येवंक तुजी बेसांवां जोडूंक आमकां फावो केल्ल्या खातीर अर्गाने ओगळाप तुका सोमया जेजो, ह्या भोव पवित्र येवकरेसां सदांकाल आमचे खातीर तूं राखण आसाय आनी आमकां तुजी सकत दिताय देखून. अर्गाने ओगळाप तुका सोमया जेजो, येवकरिस्तां मरीपा तुज्या मोगाचो दैवीक अनुभव आमकां दिवन ह्या मोगान वाडोवंक तूं फावो करताय देखून. अर्गाने ओगळाप तुका सोमया जेजो, ह्या येवकरिस्तां मरीपात आमकां सदांच तुजो दैवी संगात दिवन आमच्या जिणयेच्या पैनार आमकां बळवंत करताय देखून. सोमया जेजो, जिवंत क्रिस्त बापा थंय वेच्या पयले आमकां आतां बरी सोडिनाय, पूण आमकां मजतदारा दिताय म्हणून तें बसयलें देखून. सोमया जेजो, त्या मजतदाराक आमचो इश्ट आमचो सांगाती जावन दिल्ल्या खातीर त्या मजतदारा मरी पा सदांकाल आमच्या संगात रावंक आनी आमकां जिविताच्या पैनार बरोसो जोडूंक फावो केल्ल्या खातीर सोमया जेजो, जिविताच्या पैनार जायते कश्टाक आनी निराशपण आमचेर येता आसतना त्या पवित्र आत्म्याक आमी मागतना तो पवित्र आत्मा आमकां बरोसो दिता देखून. सोमया जेजो, तुज्या आशिर्वादाने आमचे कुटुंब पवित्र केल्ल्या खातीर तुज्या आशिर्वादाने आमचे कुटुंबाने हर एकल्याक आमकां बरी भलायकी आमच्या कुटुंबाने समाधान दिल्ल्या खातीर सोमया जेजो, तुजे आशिर्वाद आमच्या वावराचेर आमच्या हर एक योजनेचेर घालून आमकां तुजी समृद्धी तुजो मोगाची देणी फावो केल्ल्या खातीर सोमया जेजो, पवित्र सभेंत आमकां पवित्र सभेंत निरंतरी तुज्या संगाता एकवटून एकामेका संगाता एकवटून जिवंक फावो केल्ल्या खातीर सोमया जेजो, तुज्या दैवीक उतरांचो उजवाड मोग आमकां दिवन तुजे ते आमकां वडून घेतलेल्या खातीर सोमया जेजो, प्रभाद्यांक त्या पवित्र आत्म्याक दिल्ल्या बरी आमकां त्या पवित्र आत्मा दिवन तुझे उतार आमच्या समुदायाने परगट करूंक आमकां फावो केल्ल्या खातीर सोमया जेजो, त्या पवित्र आत्म्याच्या बळान आमच्या वाड्याने आमच्या पिरगजेन एकामेकांत एकवटून मोगाचे सेवेचे व्यक्ती जावंक आमकां रूपीत केल्ल्या खातीर सोमयाची स्तुती करया. अर्गां दिवया ताका आमी, हर एक आमच्या इरादे ताका भेटोवन दिवन गिताद्वारे ताची स्तुती करून अर्गां दिवन आमी गायन करया. देवा तुझी स्तुती करता, देवा तुझो मोग करता, देवा तुझी स्तुती करता, देवा तुझो मोग करता. म्हजो जीव आसता पर्यंत तुज्या राजांत पावता पर्यंत म्हजो जीव आसता पर्यंत तुझ्या रसात सोमयाची स्तुती करचे वाजवे. जिविताच्या हर घडये तुझ्या राजांत पावता पर्यंत सोमया तुझ्या रसात पावता पर्यंत देवा तुझी स्तुती करता. हर एका घडये सोम्याची स्तुती करूंक जाय. जायते ताचे उपकार, जायते ताचे बरेपण हर एक ताका भेटून दिवे येवकरिस्तान भाऊ भयणी सोम्या अर्गां दिवे स्तुती करया ताची. ताका स्तुती केल्ल्या वरवीं आनीक चड मापण ताची बेसांव आमी जोडून घेता. ताची स्तुती केल्यान ताच्या मोगांत आमी वाडटा. स्तुती करता, सगळे सत्तेन हांव गायता. दैविक शब्दान स्तुती करता, सगळ्या सत्तेन हांव गायता. म्हजो जीव आसता पर्यंत तुज्या राजांत पावता पर्यंत हर एका घडये ताच्या राजान पावता पर्यंत सोम्याची स्तुती करचे भाग तुमकां आनी म्हाका पावत जावं दी भाऊ भयणी. मागे आमी ताची स्तुती केल्यान
आम्ही सुद्धा त्या कृपेत वाढत येतो तुझा राजा ताचे वडपण वाढना बगर आम्ही देवा मुखार क्रिस्त जाता देवा मुखार वडले जाता कृपे बरीत जाता तुझा राजा त्या देवाक स्तुती करचे तर वाजपे एवकरिस्तान जेजूक नमन करून तुझी एवकरिस्तान स्तुती स्तुती करूया करता देवा तुझं हर एका घडी ताका मोग स्तुती करो ते देणे मागे आम्ही देवा तुझी स्तुती हर एक करता ताचे उपकार ओढासाठी आम्ही देवा तुझं मोग आमच्या रसले आमच्या कुटुंबात सांभाळचे जीव देवा दिवचे तुझी स्तुती करता देवा तुझं हर एका मोग घडी तर तुम्ही असं पळवून थात आमका राखता सांभाळता तुम्ही याची स्तुती करूया हर गाणे वगळा तुझं तुका मोग करता हालेलुया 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 हर गा तुका जेजो वगळा तुका जेजो महिने बरे जाऊन जेजो तुझे बरे पण वळखता तुझे जाऊन तुम्ही जेजो तुका स्तुती करो आमका शिकयतो हालेलुया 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 तुका जेजो हालेलुया तुका जेजो वगळा तुका जेजो हरे तुका जेजो महिमा तुका जेजो हर गा तुका जेजो हालेलुया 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 दायकन बसात देवाचे उतार आम्ही ऐकूया कीर्तन 30 आणि 2 आठव्या वळी नियाळ करता हांव तुका शिकोवन दितलो तुवें धरूंक जाय ती वाट तुका दाखयतलो तर त्या देवाचे उतार ऐकून ताची शिकवण आमी ऐकूया धर्मदूतांच्या कृत्या पुस्तकांतल्या वाचार पेंतकोस्ताच्या परबेचो दीस आयलो आसता ते समेस्त एका सुवातेर संगता मेळोन आसले तेदूं एकस्ताने कठीण जड वारें आयिल्ल्या बरी मळ भरतावण एक आवाज आयलो ते बसोन आसलेले त्या घरांत भरलो तोवर तांकां दिसले उज्या सारको जिवो तो विंगड विंगड जावन तांचे मदल्या हर एकल्याचेर वचून रावलो ते समेस्त पवित्र आत्म्यान भरले त्या आत्म्यान तांकां दिल्ले वाच्या सक्ते प्रमाणे परकी भासांनी ते उलोवंक लागले संवसारांतल्या हर एक गांवचे भक्तिवान जुदेव त्या वेळार जेरुझलेमाक आयले थंय आसले वो आवाज आयकून लोकांचो व्हड जमो एकठांय जालो तांणी उलयलेले हर एकले आपआपले भाशण आयकताले देखून लोक सक्कड तडाक जालो ते शर्मेले आनी वेचमीच जावन म्हणले पळया ते उलयतात समेस्त गलिलायकार न्ही तर आमच्या मदले हर एक ते उलयतात ते आमचे माय भाशेन आयकता तें कशें देवाचें उतार हें देवाचें व्हड उपकार वांजेलाक वखणनी तुका क्रिस्ता हेर वाचपाक देवाचे व्हड उपकार जाप मोगाळ भवनांनी भयणीनो 2 घडयो देवाचे उतार नियाळ करया पवित्रत्म येवचें घडीत जायते फावटी आमी आयकलां पवित्रत्म मेळटा पर्यंत शिसांक जेरुझलेमांत रावंक आज्ञा दिल्ली देखून शिस मोरया सांगाता असले मागण्यार आसले त्या माळये सालार थंयसर त्या मागण्यार आसतना तो पवित्रत्म उज्याच्या जिबे रुपार तांचेर देवलेलें घडीत आमी आयकलें आनी तो देंवत आसतना सगळें परिवर्तन जालें तांचें थंय क्रिस्ताचे उर्बेवंत शिस्त जालें पवित्रत्म्याचो स्पर्श तांकां मेळिल्लो आसो तांचें तें आसलें शेणेपण दारुणाय निश्चितीतपण पयस वेता निराशपण पयस येता पवित्रत्म मगच्या भाव भयणीनो आमच्या व्यक्तीत बदलूंक शकता
तो काढून उडोवंक शकता. पवित्र आत्मो जेजूचे खरे अपोस्तल आमकां जावन रुपीत करता. पवित्र आत्मो देवाचे उतार प्रगट करूंक आमच्या मोतीन तें घालता. म्हणजे हेजे जिविताचो अनुभव तो जायत्यांक तुमकां तशेंच करतलो. तो दुखेस काळजाच्या बुजवण दिवंक, कुरड्यांचे दोळे उक्ते करूंक, शुभ वार्ता प्रगट करूंक, अपोस्तलीक वावर करूंक पवित्र आत्मो हर एकल्याक एक गरज आसा. देखून आमी वाड्यांनी वावर करी जाय सेवेचो, माग जाय त्या पवित्र आत्म्या कडेन. तो मात्र आमकां उर्बा मेळटा. जेजून सालुकाच्या वांजलांतले त्या उतरां आमी आयकता जाल्यार जेजून गलीले सिनगोगा वचून थंयसर देवाच्या आत्म बुजेर आसा म्हणून ताणें त्या आत्म्याच्या बळान कितें आपणें करूंक आसा तें मॅनिफेस्टो ताच्या मिसामाचो दी शेवट ताणें प्रगट केलो. तर जेजून आमचो मार्गदर्शक बुजवणदार जावन त्या पवित्र आत्म्याक आमकां हर एकल्याक दिला. तो आमकां दैवीक जानवाय दिता. तो पवित्र आत्मा आमकां उजवाड दिता. मनशाची सलाह खंडी जावन घेता आमी, पूण ताच्या चड मापान मगाच्या भाव भयणी त्या आत्म्याची सलाह मार्गदर्शन आमी घरी एकल्यानी घेवंक जाय. देवाचो पवित्र आत्मा त्या देवाक अब्बा बापा म्हणून उलो करूंक आमकां शिकयता, आमकां मागोवंक शिकयता. सांपाल रोमाघरांक बरयल्या पत्रांत आमकां सांगता उपरांत आमी मिसावळा नियाळ करया. आमी देवाच्या पवित्र आत्म्याची तेंपलां म्हणटा सांपावलो. हें तुमी नेनांत घी. देखून आमच्या कुडींनी त्या देवाक आराधन करी जाय. एकामेकाक आमी गौरव दिता, कित्याक हर एकले त्या पवित्र आत्म्याची तेंपलां. तर देवाच्या आत्म्याक आमकांच आमी समर्पण दी जाय आनी आमी मागणें करी जाय. तर मगाच्या भाव भयणीनो, हे पवित्र आत्म्या तुजो श्वास म्हजे थंय घाल. ह्या वरवीं म्हजी चिंतना पवित्र जावन दीत, भाग्यवान जावन दीत. म्हजे तें रावण त्या हाता पांयांक बळ दी, त्या हाता पांय मरीपात हेरांक बरें कशें सकत दी. हे पवित्र आत्मा म्हजे ती रावण तूं काम कर. देखून म्हजे हर एक कामां तुज्या सक्तेन भरलेलीं जावन दीत म्हणून आमी हर एकल्यांनी त्या पवित्र आत्म्या कडेन मागोवंक जाय. तर मागीर आमी हे पवित्र आत्म्या आमचे काळजांत तुजे थंय ओडून घे. हे पवित्र आत्म्या कितें पवित्र आसा ताचो हांवें मोग करूंक म्हाका शिकय. हे पवित्र आत्म्या म्हाका बळवंत कर. पवित्र आसले हांवें राखोंक, तर पवित्र आत्म्या म्हाका राखून राव. हांवें बागेवंत उरच्याक पवित्र आत्म्या म्हाका आपड. अशें म्हजें दारूणपण पयस कर, शेळेपण पयस कर, निश्चेदीतपण पयस कर. त्या पवित्र आत्म्याक तर आमचे ती मागे आमी बसल्या कडेन आस. तो पवित्र आत्मा आमचे दारूणपण पयस करून उर्बेन बरोवन दी, सक्तेन बरोवन दी म्हणून आमी मागया. येवकार पवित्र आत्म्या, तुका आमचे मोदे तुजे सक्तेन आमकां भर. राव तूं आमचे सवे. येवकार पवित्र आत्म्या, तुका आमचे मोदे तुजे सक्तेन आमकां भर. राव तूं आमचे सवे. तूं जिवीत येवकार तुका पवित्र आत्म्या. पवित्र आत्म्या आमचेर ये. सासनाक वाडची ती जर कृपेची आमकां दी. बुजवणदार आनी बुद्धी निराशेपणांत आशिल्लें आमकां बुजवण दी. सगळेंच तूं चल. बरवशा बरीत कर. तूं जिवीतीचे उदार. सासनाक वाडची बुजवणदार आनी त्या पवित्र आत्म्याची शकत मागया आमी बघया.
तू सल आमचे देवण येऊ दे त्याच्या देण्याने बरोबर पवित्र ये पवित्र आत्म्या ये आमचे तुझ्या जिभेर उपर देवण ऐकलंय तो आज आमच्यामध्ये ये आमच्यामध्ये राव शिसांग धैर्य दिले आत्म्या आमका तो बळिश्ट कर आमका उरबे कर आमच्या कुटुंबाने एकामेकात त्या समाधानाने जीवन आमका भव कर ये पवित्र आत्म्या देवण आमचे पवित्र आत्म्या ये आमचे ती राव आमच्या जीविताच्या मेठा मेठाने तू आमका बळ दे मार्गदर्शन दे आमच्या कुडीच्या शिराशिराने तुझा जीव हाडून ये गठाई दे आमका बळवंत कर आमका ख्रिस्तीजीनी येत बळादिक कर आमका ये पवित्र ये देवानी आमचे ते राव तो पवित्र आत्मा मगाच्या भाऊ बहिणीनो आमका बळवंत करता भरवस दिता आमका धैर्य दिता तर या देवाक आमका समी समर्पण दिवया एक घडीभर दिंबी घालात कोणा जाता दिंबी घालात जायना तर बसात तुमचे हात तुमच्या हृदयार दवरात भू पवित्र करिस्तांता जेजूक आमका समी समर्पण दिवया आमच्या समर्पण ताका मानवून दे आशीर्वादित करून दे सर स्वादिक सक्रामेंता तुका देवाक तुका सम्याकार दान करता असताना तुझी स्तुती करता असताना त्या पवित्र आत्म्याचे सखत आम्ही बघत असताना या घडये अमकांस तुका आम्ही समर्पण दिता आहोत तुझ्या बहु पवित्र सक्तेक येवकारिस्तांता जेजू तुझ्या बहु पवित्र काळजाक आमकांस आम्ही भेटवून दिता आहोत आमचे किरकोळ जिवीत तुझ्या आशीर्वादाने भरलेले जाऊन दे बेसामाने भरलेले जाऊन दे आम्ही फतकी तरी आमका तुवें सुडका दिलाय सोडवून दिलाय तुझ्या अमलेक रक्तान आमका दोड नितळ केलाय आमका कृपा दिल्याय कृपे बरीत केलाय तर आम्ही या कृपेन जिवंक आमका तू फावो कर आमच्या जिविताच्या मेटा मेटाने तुझं दैवी सांगात आमका दी सोमिया जेजू आमच्या कुडीन तो बिडार कर तू राज कर तुझे राजवट हांगसर चलयतो आमची कूड तो आपड आमच्या हर एक विश्वे भाग्यवंत कर आमका भलायके बरीत कर सोम्या जेजू जायत्यांक आमका कष्ट बघतात कुडीत उपदेश बघतात ना भलायकी ना समाधान आमच्या मतींत विराराय बेजाराय जायत्यांक आमकां निराशा दोगता जावी आहेत बुजवण दिवसात आमकां धाड सोम्या जेजू आमच्या मतींत आमचे जिन्ना बरवशा बरीत कर तू या संवसारात तुझो संगात आमकां निरंतर दिता आमच्या संगात आसाय म्हणल्यार बरवशान आमच्या जिविताची मेटा काडोक आमकां तो आशीर्वादीत कर आमच्या संगात राव आमच्या कुडींत बरी भलायकी दी सुडसुडाय आमकां दी हर एक दूख आमची पयस कर आणि अशें आमी सुडसुडाने आमच्या कुटुंबांत आमचो वावर करूंक आमच्या पवित्र सभेंत आमची तुजी सेवा करूंक आमकां पावत जावं दी आमचे निश्चयजीतपण धर्मणपण पयस कर आमकां उर्बेवंत कर भावार्थान तिरासाने जियंक सोम्या जेजू आमकां तूं सक्तीन भर त्या तुज्या आत्म्याच्या बळान आमकां तो आपड सोम्या जेजू आमी ह्या कुडीन निरंतर तुका महिमा दिशें कर आमी तुज्या मुखार हाडटा आमच्या कुटुंबाच्या अडचण्यांक आमच्या त्या घराणे तुवें दिल्लें एक देणे आमकां थंयसर निरंतर तूं हजर आसाय तूं हजर जा तुझ्या पवित्र हजरपणान सगळे आमचे कुटुंब सांगात येवंक त्या अल्तारी मुखार तुका सोम्याक आराधन करूंक आमकां फावो कर थंय तुजी स्तुती करूंक आमकां फावो कर तुजें पवित्रपण वळखून घेवच्याक आनी अशें सकाळीं उठोन आमी तुका समर्पण दिल्ल्या द्वारे सांजेर परत तुकाच आमी भेटोवन दिल्ल्या बरबें आमी आमच्या कुटुंबांनी तुजें दैवीकपण भोगूंक आमकां फावो कर तुज्या योजना प्रमाणे तुज्या कुशे प्रमाणे आमच्या कुटुंबात जिवीत जियोंक फावो कर तुज्या शिकवणे प्रमाणे एकामेकांतय मोगाच्या जिणयेंत आमी जियोंक त्या तुज्या पवित्र आत्म्याचें बळ आमकां हर एकल्याक दी एकामेकाक समजोंक एकामेकाक वळखोंक एकामेकाचें दुखां कश्ट समजोंक एकाचें मावणपण समजून तुका सोम्याक समर्पण दिवचें
तसल एक उजवाड त्या पवित्रात्म्या मरी पात आमकां दी आमच्या कुटुंबाचो वावर आमच्या शेतां बटां तुज्या बेसावांनी भरलेली जावं दीत आशिर्वादां मेळोवन दीत कितें आशे येता दिस पडतो ग्रास आमकां येतेच पण तुज्या बेसावांनी पाव कर आमची योजना सुफळ कर तुज्या बेसावांनी भरलेली जावं दीत ती तुका देवाक आमच्या कुटुंबा मरी पात महिमा लाभोवन दी आमची कुटुंबां तुजो उजवाड प्रसारची घराणी जावं दीत आमी तुज्या मुखार हाडटा सगळे आमच्या ल्हानाक आमच्या भुरग्यांक आमच्या युवक युवतींक तांच्या नेणट्यापणाचो राखणो तुजा बऱ्या गुणाशे गुणांनी तूं तांकां राख आनी सांबाळ सर वायट विघ्नांतले राख तांकां पिडे शिड्यांतले राख बरें शिकोवंक गिन्यान मत उजवाड दी बरे गुण सेगूण दी बाबरता तिरासांनी जिवंक पाव कर शिकतेल्यांक शिकोवंक उजवाड दिता आसतना बरो वावर शिकोवन जाल्ल्यांक तो फावो कर आमच्या युवा जनांक आमच्या कुटुंबाचे बरवसोत जावं दीत तांकां तुजी आशिर्वादां बेसावूं दी समेन जेजू आमी तुज्या मुखार हाडटा आमच्या हर एकल्या शेजाऱ्यांक आमचे वाडे हर एक की तुका आमी समर्पण दिता थंयसर आमी त्या पवित्रत्वाच्या बळान एकामेकांती बरो संबंद रसूंक आमकां फावो कर आमकां एकामेकाक बऱ्या संबंधान जिवंक कश्ट मारता त्या पवित्रात्म्याक आमचे ती धाड आमकां तूं शक्तिवान कर त्या उजवाडान आमी एकामेकाक हुंदोन वचोंक एकामेकाक समजून जिवंक एकामेकाक आमी मैपासान मोगान सेवेच्या स्पिरितान जिवंक आमकां तूं फावो कर आमच्या शेत समारात तूं राव समेन जेजू थंयसर आमी तुज्या हजरपणाचो गुर्त जायशें कर तुज्या उतरां खातीर सांगात आमचें बरें म्हण आमच्या शेजार आमच्या वाड्यान तूं आमकां दी आमी तुज्या मुखार हाडटा सगळे आमच्या मोगाच्या मनशांक कोणा खातीर ह्या कडेन मागता म्हूण सांगलां आमी हांगासर ह्या पवित्र तळार पुण्या क्षेत्रांत येवन समेन जेजू तांकां आमी तुका समर्पण दिता हर एकल्याक तांच्या हर एक गरजांनी तुजो संगाती तुजो आदार दी तांकां धापड तांचे कश्ट तांचे दूख पयस कर संतोश हाड तांच्या जिवितांत बेसामा हाड तांच्या हर एक गरजांनी तुजो संगात दिवन तांकां बरी भलायकी दी समाधान दी संतोष दी समृद्धी तांकां फावो कर हर एकल्याक तांकां तुज्या आशिर्वादांनी ते बर समेन जेजू आमी तुज्या मुखार हाडटा आमी जियेच्या फिरगस कोटाम खंयसर आसून तें त्या फिरगस कुटुंबांत आमी तुका साक्ष दिवंक फावो कर मोगाचे फिरगस कुटुंबांत हर एक फिरगसगारांक आशिर्वादीत कर याजकांनी धार्मिकांनी आनी भावार्थ्यांनी सांगाता मेळोन समेन जेजू त्या तुज्या पवित्रात्म्याच्या बळान त्या पवित्रात्म्याचे जीवन जियोंक तूं आशिर्वादीत कर त्या सुवातेर तुजें राज येवं त्या राजांत थंयसर राजाचो गुर्त जावन ती पवित्र सभा स्थळीक पवित्र सभा ते फिरगस कुटुंब बांदून हाडूंक फावो कर ह्या खातीर आशिर्वादां घाले आमच्या फिरगस कुटुंबाचेर हर एकल्याक आमकां तुका आमी समर्पण दिता त्या पवित्रात्म्याचे दिनी आमकां थोडी ह्या कडेन लाभय म्हणून मागता भरपूर मापान ते देणी सगळ्या पवित्र सभे तुका समर्पण दिता आमच्या पाप साहेबांक आमच्या सगळ्या बिस साहेबांक आमच्या याजकांक धार्मिकांक आमच्या बावर्ती लोकांक त्या पेंतकोस्ताच्या परबेतार करता आसतना तो पवित्रात्मा हर एकल्याक नव सरोन दे नवें करून दे कितें वायट आसा ताचेर जैत व्हरूंक बऱ्यापणाचें जावन सगळ्या पवित्र सभेंत तुजें राज बांदून हाडचें तसलें क्रिस्ती लोक जावन जियोंक फावो कर ह्या खातीर सगळ्या पवित्र सभेचेर ह्या पेंतकोस्ता वेळार तो पवित्रात्मा सर बावर्त्यांनी मागोवंक आनी तो घेवंक तांची काळज जा म्हणून तो वक्तेंकार आयतेंकार आमा समेज तांकां त्या पवित्रात्म्याक देणी लाभय हें समर्पण आमी तुका करता भोव पवित्र येवकारिस्तांत जेजू तुज्या भोव पवित्र काळजाक आमी भेटयता आनी ते भेटयता आमची माता मरी आनी तुजी सर्गींची तुजी आवय त्या माते मरी पात हे आमचें अर्पण हे आमचें समर्पण तुका मांडवलें जावं तूं तें स्विकार कर तुज्या काळजांत आमकां घे आमेन आनी मुगाळ बाबण आनी भयणीनो सोम्याक आमी समर्पण दिता आसतना ताची बेसांवां आमकां हर एकल्याक फावो जाय ताची आशिर्वादां सोमी आमकां दिता कीर्तन 60 आनी 7 7व्या वळी नियाळ करता देव आमकां आशिर्वाद दिवं सगळो संवसार ताका भियोन चलो तर आशिर्वाद करतलो देव आमच्या समोर आसा ते आशिर्वाद मागे आमी आमचेर आमच्या कुटुंबांचेर सगळ्या आमच्या शेत समाजाचेर कोणाचेर आमी मागता म्हणा तांचेर कोण सर ह्या घडये त्या माध्यमांनी त्या जेजूक बगून आसात तांकां हर एकल्याक ताची आशिर्वाद लाभोवन दी गाणान पुस्तकां नियाळ करता आमी 6व्या वळींत 6व्या अध्यायांत थंयसर सर्वेश्वर तुका आशिर्वाद दिवं आनी तुका सांबाळूं त्या देवाचो आशिर्वाद आमचेर हर एकल्याचे देवण येवन दी आमकां राखून दी सांबाळून दी आमच्या कुटुंबाच्या हर सणांक राखून दी आशिर्वाद घेवच्या तयार जावन गीत आमी गावया येद्या व्हड्या सक्रामेंताक Kuru
बापा तशेंच पुता उल्हासानी स्तुती जावं पदवी महिमा सस्ना एकाच थाळ्यार हर्षिता तुका दोगांच्या स्पिरिता समासोमी नावाडता हे देवा तुझ्या विचित्र सक्रामेंत काल तुझ्या कष्टां सोगडा असतो हे आमकां सोडलाय तुझ्या सडून सबळ सदांच आमचे ते आमी बगी सारको तुझ्या कुडीच्या रक्ताच्या पवित्र मिस्तारांक आमी मान करून देईन आमकां फावो कर जो जी येताय राज करताय ससनाच्या ससना आमेन. ഇരുളಲ್ಲಿ ಬೆಳಕಾಗಿ ನೀವಾ ನೋವಲ್ಲಿ ನಲಿವಾಗಿ ನೀವಾ ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ಕಣ್ಣೀರನ್ನು ಒರೆಸಲು ನೀವಾ ನನ್ನ ದುಃಖವ ನೀಗಲು ನೀವಾ ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ಬಾಯೇಸುವೆ ಬಾಯೇಸುವೆ ಎನ್ನಾತ್ಮಕ್ಕೆ ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ನನ್ನ ಭಯದಲ್ಲಿ ಅಭಯವಾಗಿ ನೀ ಬಾ ನನ್ನ ಚಿಂತೆಯಲ್ಲಿ ಪರಿಹಾರವಾಗಿ ಬಾ ನನ್ನ ಭಯದಲ್ಲಿ ಅಭಯವಾಗಿ ನೀ ಬಾ ನನ್ನ ಚಿಂತೆಯಲ್ಲಿ ಪರಿಹಾರವಾಗಿ ಬಾ ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ಬಾಯೇಸುವೆ ಬಾಯೇಸುವೆ ಎನ್ನಾತ್ಮಕ್ಕೆ ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು
सांगात जमल्या बापा तुझी समोर आठोच्या कुका दावडाव नामसो चिनिये अका खुरपीन केला सत्कार पवित्र स्नानात तुझी भुरगी जाल्या पवित्रत्म्याच्या देण्यान भरल्या पवित्र सभेची सांती जाल्या पवित्र जावच्या तुझे लागीं जाल्या. देखीन बसा बॉम्बेनो मिस हाडटानिल्लो वेळ जालो तेंचे प्रिंटिंगाक प्रॉब्लेम जाले. आयच्या या मिसाची तेसामासी आसात. आयच्या नोवेनाची मिसाची तेसामां सेव्हरीन पिंटो फर्स्ट डेथ एनिवर्सरी मिसिलां कुटुंबाचे सदे सान पॉल वडो अर्गामिस्तिलां एक भक्तीक बंदेल आनी एक अर्गामिस्तिलां आनी एक भक्तीक बंदेल लिओनार्ड जेम्स फिलिप्स हाच्यात मिसिलां प्रिया फिलिप्स सांजूद वडो अर्गामिस्तिलां विनी डिसोजा मुंबई मायकल एंथनी मेरी हाच्यात मिसिलां ऑसवर्ल्ड जसिंता कोरेया जेप्पू गरजाल माबसोद मिस्तिलां मनोहर किरण ब्रगांजा बेलतंगडी अर्गा मिस्तिलां मनोहर काश्मीर ब्रगांजा बेलतंगडी फर्स्ट ओली ट्रिनिटी अर्गा मिस्तिलां एक भक्तीक बंदेल मरियमाई अर्गा मिस्तिलां एक भक्तीक बंदेल गिलबर्ट एंड जेसी पाइस हाच्यात मिसिलां ग्लैडिस पिंटो इन्फेंट जीसस वडो ग्रेगरी अपोलिन मस्करिन हाच्यात मिसिलां ग्लैडिस पिंटो इन्फेंट जीसस वडो नतालिया तावरो आणि स्टेफन पिंटो जत्म्या मिसिलां ग्लैडिस पिंटो इन्फेंट जीसस वडो प्रकाश पिंटो जत्म्या मिसिलां मार्क डिसोजा सान पॉल वडो गरचाल मापसोद मिसिलां मार्क डिसोजा सान पॉल वडो जोकिम मोंतेरो अजत्म्या मिसिलां सेलेस्टिन सिक्वेर आणि कुटा मायदे दिवस वडो अर्गा मिसांदिल्यान जेरोम एग्नेस लसरादो सान फ्रांसिस सवेर वडो सचिन मिनेजेस अबुधाबी मार्सेलन एलिझाबेथ मेंडोन्सा अंजत मिसिलां झेवियर मेंडोन्स आणि कुटाम सेक्रेटाट वडो
घरच्या आलमाबसत मिसला नॅन्सी पिंटो सेंट अँड्रू वडो अर्गा मिसला क्रेसिडा क्रिस्तराय वडो घरच्या आलमाबसत मिसला क्रेसिडा डिसोजा क्रिस्तराय वडो अर्गा मिसला रोशल बॉन्देल अर्गा मिसला रीटा लॉरेन्स मोंतेरो वामंजुरू बऱ्या पैना खातीर अर्गा मिसला रीटा लॉरेन्स मोंतेरो वामंजुरू एव्हरेस्ट आनी आल्विन डिली मजात्म्या मिसला निर्मला संतमायर वामंजुरू अर्गा मिसला फ्लोरिन बेंगलुरू बऱ्या भलायके बसत विल्टनाच्या बऱ्या भलायके बसत मिसता मारिया डिमेलो आनी कुटाम वलेन्शिया आनी जल्मा दिसा अर्गा मिसला फ्लोरिन लविटा पिरेरा सान फ्रांसिस वडो आयच्या जेवणाक स्पॉन्सर रावल्यात ब्लॅन रॉड्रिगस तशेंच रिटा लॉरेन्स मोंतेरो वामंजूर ब्लॅन रॉड्रिगस विजयी ह्या सत्य सहा बसत हें बलिदान आमी भेटोवया आमचे इथे सहा आमच्या मती काडया उबी रावया मिसाच्या बलिदानात प्रवेश जावया बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमच्या देवा बापाचे आणि आमच्या समिया जेजू ख्रिस्ताची कृपा आणि शांती तुमचे सोबे असो. तुमचे सोबे असो. देवाचो पवित्र आत्मा बळवंत एक देवान ताच्या पुता मरी पात दिल्लें एक देणे हो संसार सोडून येत असताना जेजून बसयलेले हांव तुमकां मजतदार दितलो. त्या मजतदाराक सोम्यान आमचेर धाडून जिविताच्या पैनार आमकां बरवशा बरीत केल्यात. रायच्या देवाच्या उतरां मारी पात सोमी परत तीच बसवणी आमकां करता आसतना त्या मजतदाराक आमचे काळजां आमी उक्ती दवरूंक आमचें जिवीत त्या मजतदाराच्या परकलेताच्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणान आनी सक्तीन भरलेलें जावन रुपीत करच्या येवकरीन जेजूची कृपा आमचे खातीर आमी मागया. तर हें बलिदान आमी भेटयत आसतना देवाक म्हणटा तसलें जावन भेटोवच्याक आमचें उणेंपण वळखून घेवन देवाच्या बक्षाने मागया नितळ काळजान ह्या बलिदानात तयार जावया. देवा सृश्टीच्या रचणारा सगळ्या संवसाराचेर त्या रचनेचेर पवित्र आत्म्याक तुवें धाडलोय तुज्या प्रभादांचेर धाडलोय आनी त्याच पवित्र आत्म्याक अजुनूय तूं आमचेर धाडताय. त्या पवित्र आत्म्याक आमची काळजां जायते पटी उक्ती दवरूंक आमी सुकोवन पडल्या आमी धरून जाले हांव बक्षाने मागता आनी म्हण गायता हांव सोम्या काकुतकर सोम्या काकुटकर. सोम्या जेजू क्रिस्ता बापा थावणो तुवें पवित्र आत्म्याक आमचेर धाडून त्या शिसांक सुरिल्ल्या पवित्र सभेक बळवंत केले अजून त्या पवित्र आत्म्याक आमचेर धाडून आमकां तो शिक्षीत करताय आमकां तो घटाय दिताय तरी त्या पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शना प्रमाणे आमी जियोंक सुकोवन पडलेल्या खातीर बक्षाने मागता आनी गायता हांव क्रिस्ता काकुळकर क्रिस्ता काकुटकर. देवा पवित्र आत्म्या हर एक दीस हर एका घडये त्या देवाच्या योजने प्रमाणे कुशे प्रमाणे जियोंक उजवाड दिवचो देव तो जावन आमचे ते ये आमची काळजां तुज्या येण्याक आमी उक्ती दवरूंक तुजो स्पर्श जोडूंक आमकां फाव कर. सोम्या काकुळकर सोम्या काकुटकर. सर्पद्वेदार देव आमची काकुळत करूं पातकां बक्षून आमकां ससनाच्या जिविताक पावो. प्रार्थुया. बापा तुझ्या मोगाच्या उज्यान पेटोवन भगवंत लॉरेन्स दुर्बळांच्या सेवेंत विश्वासी रावण आणि रक्त साक्षांचे कष्ट मरण सोसून महिमेवन जावंक पावलो ताच्या मोगासारखा दुर्बळांचो मोग आमच्या काळजांनी वाडय आणि त्याच्या पावलांनी सोलोंक म्हाका बळ दी. आमच्या सोमया तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवितो करो देव तुझे सोमी पवित्र आत्म्याचे एकपणान जियेत आणि राजवड चलयता ससनाच्या ससना. आमेन. देवदूताच्या कृत्या पुस्तकांतलें वाचप. त्या दिसांनी फिलीप शारांतलो लोक संगता मेळोन पाऊल आनी सिलासाचेर गुन्यांव मांडी लागलो. अधिकाऱ्यांनी पाऊलाची आनी सिलासाची आंग उस्तून पिजून काडयलें आनी तांकां रोतांनी मारलें. तांकां सबार मार मारतस तांणी तांकां बंदेन घालें आनी 17 तांचो पारो करूंक बंदेच्या अधिकाराक हुकूम दिली. तसली हुकूम मेळटच ताणें तांकां बंदेंतल्या भितरल्या कुड्यान चेपले आनी तांच्या पांयांक खोडे घाले. सुमार मध्यान रातीर पाऊल आनी सिलास मागणें करीत
आनी देवाची स्तुती गावन आसले. हेर मंदिवान तांकां कान दिवन आयकतले. तेदवा एक दिसाने एक भूंयकांपली जाली आनी बंदिसालाची बुन्यादच हाल्ली. तक्षणच दरवटे सक्कड उक्ते जाले आनी बंदिवानाच्यो सांखली तुटून पडल्यो. बंदिसालाच्या अधिकारांतलो न्हिदेंतलो उठलो आनी बंदिसालाच्या दरवटे उक्ते आसले पळोवन बंदिवान सक्कड सुकोवन धांवल्यात म्हूण चिंती लागलो. देखून आपली तलवार भायर कान तो आपलो जीवघात करच्यार आसलो. तितल्या पावलान व्हडल्या ताळ्यान भोवमान म्हळें, तुज्या जिवाक कांयच बदा करिनाका, आमी सक्कड हांगास आसाव. बंदिसालाच्या अधिकाऱ्यान उजवाड हाडयलो आनी भितर धांवून थरथरोन पावलाच्या आनी सिलासाच्या पांयांक पडलो. उपरांत तांकां भायर आपोवन हाड तांचे लागीं ताणें विचारलें, मानेस्तानो, बचाव जायचे जाल्यार हांवें कितें करीचें? तांणी म्हळें, सुम्या जेजूचेर बबर्त दवर, तवळ तूं बचाव जातलोय आनी तुजें घराणें बचाव जातलें. उपरांत तांकां आनी तांच्या घरच्या सुमेस्तांक तांणी देवाचें उतार प्रगट केलें. त्या रातीच्या वेळारच अधिकारानच तांकां व्हरून तांच्या माराचे पांय धुले आनी तांचे सगळे घराण्यान पवित्रान घेतलें. उपरांत पावलान आनी सिलासाक आपल्या बिडारांत व्हरून ताणें जेवण वाडलें. आपणाक लाभल्या देवाच्या भावार्था खातीर तो आनी ताचें कुटुंब संतोशान भरलें. देवाचें उतार हे देवाचे मोठ उपकार. संतोषाच्या उद्गारामध्ये देव सरकार सोडता, तुतुरीच्या नादान सर्वेस परसडत वेता. संतोषाच्या उद्गारामध्ये देव सरकार सोडता, तुतुरीच्या नादान सर्वेस परसडत वेता. सोमेश परजानो ताळयो पेटा, बोबाट मारून देवाक जैता गीत गाया. अत्युन्नत देवाची बिरां आमकां आसूंक जाय, कित्याक आपले प्रितमेचो अदीक वर्तो राजा तो. संतोषाच्या उद्गारामध्ये देव सरकार सोडता, तुतुरीच्या नादान सर्वेस परसडत वेता. संतोषाच्या उद्गारामध्ये देव सरकार सोडता, तुतुरीच्या नादान सर्वेस परसडत वेता. आमच्या देवाक वंदिया ताका वाकणा, आमच्या रायाक अर्सिया ताका वाकणा. संतोषाच्या उद्गारामध्ये देव सरकार
प्रतिमेसो राजा तो सगळे तुमचे निपुणायेन ताची कीर्त गाया जनांगांचेर सर अधिकार ताणे घेतला आपल्या भविष्य सणात ताणे बसका घेतल्या संतोषाच्या उद्गारामध्ये देव सरकार चढता तुतुरेच्या नादा सर्वे कोसळत वेता संतोषाच्या उद्गारामध्ये देव सरकार चढता तुतुरेच्या नादा सर्वे कोसळत वेता Alleluia, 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 Alleluia. सता सतो आत्मा हांव तुमकां धाडतलो म्हणटासो मी तो तुमकां संपूर्ण सताक व्हरपा भयतलो Alleluia, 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 Alleluia. सर्वेश्वर तुमचे सौभे असो तुमचे सवे आसो जुवां प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका सोम्या त्यावेळी जेजून आपल्याशी सांग म्हणे पूण आतां जाणें म्हाका पाटयला ताचे हांव वेता तरी पूण तूं खंय वेताय म्हणून तुमच्या भितरलो कोणी म्हजे लागीं विचारिना ह्यो संगती हांवें तुमकां सांगल्यो देखून तुमची काळजां कथेन भरल्यान पूण सतस हांव तुमकां सांगता हांव गेल्यार तुमकां बऱ्याक पडटलें कित्याक हांव गेल्ले करीत मजतदार तुमकां येवंक सोडना हांव वचन जाल्यार ताका हांव तुमचे सरशीं धाडटलो तुवें तस पातका विशांत नीती विशांत नीती पैसाला विशांत संवसारा गुन्यांवकार करतलो पातका विशांत कित्याक म्हाका ताणें सत म्हणलो ना नीती विशांत कित्याक हांव बापाशी वेतां आनी तुमी म्हाका आनीक पळोवचे नात नीती पैसाला विशांत कित्याक ह्या संवसाराच्या अधिकाऱ्यांचेर चेस्तेचें फरमान पडलां हें सर्व तो रुजू करतलो देवाचे उतार हे वाखणी तुका क्रिस्ता क्रिस्तते मोगाळ भवनो आनी भयणीनो ह्या दिसांनी सांजुआं सवांजेल आनी सांजुआं ह्यो संगती परत आनी परत आरयता नरयता जेजून हो संवसार सोडून वचें त्या मजतदारा विशांत ताच्या मोगांत रावचें ह्यो संगती आनी आजय त्या मजतदारा विशांत जेजून बसवणी केल्ली सांजो आमच्या मुखार दवरता कोणी आळ करता आसतना एक फ्रेंच सांगणी म्हाका उडास येता टू पार्ट इज टू डाय ए लिटल समजलें चिंता वेगळा सार जावचें आदेश मागचें म्हळ्यार इल्लें मेल्ल्या बरी म्हणून कितलें सत म्हाका कळीत ना म्हज्या ह्या जाकी जिवितांत थोडे फावटी पाठ आदेश मागचें तो एक प्रोग्राम असो जाता एक नाटकय जाता आमकांय नाटक तो लोकांक नाटक केदाळे जावंक गुत्त आसता तें आनी तें नाका म्हणूंक जायना देखून वी हॅव टू गो थ्रू इट आमी त्या मरीपात पाशार जाय पूण म्हाका भाव भयणीनो हांगासो अनुभव दुसरोच जेजूचो तो जेजू ताच्या आपोस्तल शिश्यां सांगात 3 वर्सां जियेलो ताच्या काळजाचो ताच्या मेटांचो आवाज तांणी आयकूंक ताका साद जाल्लें ताणें केल्ल्या बरी ती करूंक शिकले आतां जेजू तांकां सण वेता तांच्या सांगाता आशिल्लो तांचेर प्रभाव केल्लो तो तांकां सण वेता आनी अशें म्हणटा आसतना तांकां
आनी जेजू की तो वेगळ्या सार बघता. पूण हांगासर जेजू सांगता आनी आतां बरी तांकां तो सन वसना. हांव गेल्यार तुमकां बऱ्या पडटलें म्हणटा तो. हांव गेल्यार तुमकां बऱ्या पडटलें कित्याक हांव वचून त्या माजतदाराक तुमकां धाडटलो. हांव गेल्या शिवाय तो येवचो ना. देखून माजतदार येवच्याक जेजून वेचें गरज आसली आनीक तो तुमच्या संग आतां सदांकाल आसतलो म्हणटा जेजू. मोगाच्या भाव भयणीनो, आमच्या घरांक आमी पाटी वशीत थंयसर खंयच्याय कारणा खातीर थोडे फावटी तशें जाता. करंट ना जाल्यार गरज खावंक आयिल्लें बरी जाता. कांय दिसाना वी आर हेल्पलेस म्हणटात. करंट ना, फ्रिज ना, उदक ना, वारें ना आनी आतां ते गरज. करंट आयिल्ल्या तक्षणा जीव येता त्या घरांत. त्याच प्रमाणे मोगाच्या भाव भयणीनो, पवित्र आत्मा ती सकत ते नांतर आत्मीक रितीन आमी अस्कत जाता, आमी स्वार्थी जाता. बेबिरांत खावजेन येता, घुसपट गोंदळ आमचे थंय. पूण पवित्र आत्मा आसल्यार आयल्यार जीव आयिल्ल्या बरे. उजवाड आसा तोवळ पवित्र आत्मा असाध्य म्हणून कितें आमकां भोगता तें करूंक आमकां साध्य करता. मोगाच्या भाव भयणीनो, आमी मनीस पूण आमच्या मनशा सक्तीनच हेरांचो मोग करूंक सुलाभ न्ही. कश्ट सोम्याक ताच्या बसवण्याक विश्वासी रावंक आमकां कश्ट. आनी त्या वेळार पवित्र आत्मा साद्या लोकांक आमकां अस्कत्यांक परिवर्तन करता, ताच्या सक्तीन भरता. ह्याच खातीर मोगाच्या भाव भयणीनो, पवित्र पुस्तक आनी पवित्र सभेंत सभेच्या चरित्रेंत जायते दाखले आसात. असले सकत दिल्ली, असले परिवर्तन जाल्लें, पवित्र आत्म्याचें बोळ जोडलेलें. एक दाखलो नव्या सोल्ल्यांत स्तेफन ताका पत्रायतना त्या दुस्माना बोगसूंक तो मागता. सांब पावलो आमकां हर एकल्याक कळीत आसा. क्रिस्तांवांक दग दितलो तो बदलोन नांवार्थीक प्रसिंगदार जाता. मरियेचें जिवीत पवित्र आत्म्यान भरलेलें. एलिझाबेथीची सेवा करूंक उटावटीन ते वेता. पवित्र आत्मा इल्लो जाकेव ताची आस्त बदी कितें आसा दुर्बळ्या वांटून दिवंक तयार जाता. बांयच्या काठ्यार त्या पवित्र आत्म्याची भरती घेतिल्ली ती स्त्री, समारितान स्त्री, पातकेजींनी बदलून जिवान क्रिस्ताक ती परगडता. मग अशा भवनांनी भयणीनो, पवित्र आत्मा ना जाल्यार आमचे थंय तो ना वस्ती करिना तर आमी संवसारी चिंतनाचे जाता. बिकम वर्ल्डली, संवसारी कुशेचे, संवसारी आशेचे जाता. आमी सैमांत रागिश्ट जावयेत, मोसरी बोगसूंक तयार नासलेले. त्या वेळार पवित्र आत्मा आमचेर येत जाल्यार आसत तर पवित्र आत्म्या वरवीं आमी मोगाळ व्यक्ती जावंक आमकां साध्य. सोसनीक दैरादीक जाता. पवित्र आत्म्या वरवीं मागण्याचे व्यक्ती जाता. आज मागोवंक मेरे प्रेरण मेळचें जाल्यार पवित्र आत्म्याचें बळ आमकां गरजा. कशें कितें मागत जाय म्हणून कळीत नाशिल्लें आमकां पवित्र आत्मा आमकां मागोवंक शिकयता. आमी नेनावंक तें सांपाळून सांगच्या बरें आस्कार सुस्कार आनी तो पवित्र आत्मा आमकां मागोवंक शिकयता. रोमाकारां बरयल्लें पत्र 8वें अध्याय 20 आनी 6व्या वळींत सांपावलो सांगता आमच्या अस्कत गायंत आत्म्याचो आदार आमकां आसा. कित्याक कितें आनी कशें मागचें म्हणून आमकां कळीत नासल्या वेळार उतरांनी कितें उसारूंक आमकां जायना. तो आत्मोच आमचे खातीर बापाक विनंती करता. ह्या बापाक सुस्कारांनी आस्कार सुस्कारांनी विनंती करता. तर मोगाच्या भावा भयणीनो, आमकां सभार फुडें मागोवंक कळना. ह्या आमची काळजां मनां घुसपट गोंदळ आसतात. सुकी दाड बघता, फील ड्रायनेस, मागणें नाका अशें बघता. थोडे फावटी सोम्या मुखार रावतना आमकां दुखां मात्र येता जावयेत. आमच्या जिविताचीं बगणां थंयसर जिवी जातात. तसल्या वेळार मोगाच्या भाव भयणीनो, मजतदार आमचे भितर मागणें करता. पवित्र आत्मा आमचें दुखां बदलून बापाक ती भेटोवन दिता. आमी कितें सांगोंक आमकां कळना ती बगणां बापा लागीं उसारता. तुमी आवय आसा तांकां एका आवयक भुरग्याची बोब दूख समजता न्ही. पवित्र आत्मा आमच्या काळजाची ती भास समजता आनी ती भास बापाक भेटयता, अर्पिता.
ल्हान भुरग्यांक आमकां मोगाचें न्हू या व्हडांकी आमकां खोडतीन गेल्यार उलोवंक कळटाय जायना बें दिसता त्या निती करता मुखार जज्जा मुखार देखून आमच्या फाटीन वाद करूंक थंयसर तो वकील आसा नेंगी आज आमी अस्कत फातकी मागोवंक जायना आमी घुसपडटा आनी ह्या वेळार तो एडवोकेट तो पवित्र आत्मा देव मुखार आमचो मदतदार तो जाता आमचे खातीर विनंती करता तर मोगाच्या भावा भयणीनो मागण्याच्या पयलें आमी माग जाय पवित्र आत्मा आमचे भितर येवन तूं मागणें कर अशें म्हणून आमी माग जाय आमकां मागोवंक शिकय आमच्या काळजांत तावन बापा लागीं तूं उलय तोवळ मोगाचें मागणें आमकां समाधानाचें जातलें प्रामाणीक जाता पवित्र आत्म्याच्या प्रभावान भरलेलें तें जावंक पावता तर ह्या मजतदार जेजून बसयलेलो कशें आमी आपणावचें पवित्र आत्मा प्रभावरी जावन खालत्या काळजांनी येता बिडार करता मागण्याच्या काळजांनी येता विधेय काळजांत देवाक अत्रेकच्या देवाक बुकेवच्या काळजांनी तो पवित्र आत्मा येतो आनी बिडार करता तर कितें करीत जाय त्या पवित्र आत्म्याक घेवंक मोगाच्या भाव भयणीनो तर दिसपडटें आमी मागणें करीत जाय त्या पवित्र आत्म्याक त्या देणी आमी मागत जाय सकाळीं उठोन मोगाच्या भाव भयणीनो त्या पवित्र आत्म्याचो उजवाड आमी मागत जाय आमी मागत जाय हे पवित्र आत्मे आमचेर देवण सगळो दीस समाधानान जियोंक एकामेका ती समाधानान रावूंक एकामेका आमची उतरां समाधानाची जावच्याक ती तूं रुपीत कर अशें म्हणून सकाळीं उठोन मागोवंक जाय दिसपडटें तर मागणें करता आसतना पवित्र पुस्तकान सोमी आसा ताका बेडच्याक दिसपडटें पवित्र पुस्तक वाचची संवय आमी करूंक जाय कुमसार जावचें तवळ तवळ आजिल्ली संवय लिवणी जाल्यार जावयेत जिवी करचें आमी तवळ तवळ कुमसाराक वचें येवकारिस्त मोगाच्या भाव भयणीनो थंयसर त्या पवित्र आत्म्याची देणी घेवंक आमची काळजां आयती करता आयतर अशें खायद्या खातीर न्ही भक्तीपणान मात्र न्ही दिसपडटें ह्या हप्त्या मदें साध्य करून त्या येवकारिस्तांत वांटली जावचें देवा मुखार थोडे बडी मावून रावंक आमच्या घरांनी ह्या इगर्जेंत आमी शिकोवंक जाय तर मोगाच्या भाव भयणीनो अशें करतना पवित्र आत्मा येता आनी कितें करता पवित्र आत्मा आमकां आमचें तें कितें जाता पवित्र आत्मा पवित्र पुस्तकांत एक दोन दाखले आमी नियाळ करया पवित्र आत्म्याचें सकत कितें काम कितें गे म्हणून सा पेद्रो बेंबऱ्यांत दैरादीकपणाक तो उतरता तें नव्या सोल्या धर्मदूतांच्या कृत्य पुस्तकांत आमी पळयता पवित्र आत्म्याच्या पयलें जेजूक ताणें नेगार केलो न्ही हांव ताका वळखना पूण पेंतेकोस्ता उपरांत मोगाच्या भाव भयणीनो त्या देवळाच्या आंगणांत हजारो लोकां मुखार रावून तुमी जिविताच्या करताक जिवेशी मारला आतां तो जैतवन जाला जिवान जाला अशें म्हणून दैरान तो सांगता तर पवित्र आत्मा त्या बेंबिरांत आमचें दैरादीकपणाक तो परिवर्तीत करता दुसरें आतां आमी सांगलें स्तेफन पत्रयतना थंयसर अपुर्बाचें मागणें वा अपराध तांचेर मांडी नाका देवा ते पवित्र आत्म्या विना ते साध्य ना तसलें मागणें दुश्मना खातीर करूंक तर आत्मा बक्षूंची सकत आमकां हरी एकल्याक दिता जिणी परिवर्तनाची सकत पवित्र आत्म्या मरे लाभता साऊल दमस्काच्या वाटेर तो क्रिस्तांवांक दोगदून आशिल्लो थंयसर पवित्र आत्मा ताका भेटतास तो कितें जाता सगळो परिवर्तीत जाता व्हडलो प्रसंगदार व्हडलो मिशनरी तो जावंक पावता तर पवित्र आत्मा एका पातक्याक संपूर्ण परिवर्तन करता म्हणून गे खंडीत जावन मग अशा भाव भयणीनो मुंदरसन आमी पळोवन तर पवित्र आत्मा संपूर्ण विधेयपण आमकां दिता मोरी थंयसर पवित्र आत्मा मेळिल्ले दावी सेवा करूंक येता पवित्र आत्मा आमकां स्वार्थतावन निस्वार्थी सेवेक उतरूंक आदार जाता देखूनच आमी वाड्यान सेवेकेच्या पयलें मागणें करूंक जाय त्या पवित्र आत्म्याक तो पवित्र आत्मा आयल्यार आमकां हेरांची सेवा करूंक प्रेरण मेळटा समारितान स्त्री लजेच्या जिवनांत हाडून त्या जिवान क्रिस्त साक्ष आमच्या जिवनाक उतरता त्या दनपरांच्या वेळार ती गेल्ली बांय काट्यार दनपरां येता ते कोणी उदाहरण ती गेल्ली लजेन कित्याक म्हळ्यार हेरांनी तिका पळोवंक नजो दनपरां कोणी वचनान तिका लज दिसताली तिच्या व्यक्तित्वाची आनी आतां जिवान क्रिस्ता भेटताच त्या सोम्याक सगळ्या गांवांत ती परगडटा की त्या पवित्र आत्म्याची देणे तिका लाभता पवित्र आत्मा साक्ष तिका धैर दिता जाके आपल्या अंतस्करणा थंयसर पवित्र आत्मा घेतास बदलयता बदलावण ताची ती जाता स्वार्थी आपलेशी सुंक वसूल करचें हेरांत हांव लेका भायर वसूल करतलो तो बदलता आस्तबदी दुर्बळ्या वांटून दिता तर पवित्र आत्मा ती लब्धवणी स्वार्थतान उदारपणाक उतरंग आमकां करता मग अशा भाव भयणीनो एजेकेल प्रवादीच्या प्रगटणेन मरीपात आमी समजता पवित्र आत्मा मेल्ल्या हाडांक जीव दिता
30 आणि 7 अध्याय एजेकेल प्रवादीचं थंयसर समिस्त्रेंत वचून तो परगट करता त्या मेल्ल्या हाडान जीव भरता ते जीव जातात कितें अर्थ त्या इस्रायल प्रजा निराशी जाल्ली मेल्ल्या बरी तांकां देव बरवसो दिता या प्रभात्या मरी पात मेल्ल्या हाडांक जीव दिवन कित्याक पवित्र आत्म्याचें काम तें जावन आसा बरवसो दिवचें पवित्र आत्म्याचें काम तें जावन आसा एलायजा प्रवादी थंयसर ताका जायती पुरासान बगली जेजेबल राणी येतो न्हू दावें गेल्लो कित्याक जिवेशी मारून सोदतली ती आतां धांवता आसतना पुरो जालें तिका देव थंयसर खाणार उपार ताका त्या पवित्र आत्म्याक दिता आनी तें घेवन त्या पवित्र आत्म्याच्या बळान मुखलें पयण तो मुंदर शिता मोगाच्या भावनांनी बनीनो खरी एकल्याकी निराशपण बांदून दवरलेली बुती म्हणयेत पूण निराशपण पवित्र आत्म्याची गैरी हाजरी दाखोवन दिता एब्जन्स ऑफ द होली स्पिरीट समस्या कोणाक ना दिनेन खरी एकल्याक आमकां समस्या आसात पूण समस्या ते फूड करूंक ते फेस करूंक नातली ती सखत पवित्र आत्म्याची गैरी हाजरी दाखोवन दिता ह्या संदर्भार आमी हर एकल्यांनी मागत जाय त्या पवित्र आत्म्याचे सखत उजवाड बळ आमी मागत जाय तोवळ पवित्र आत्मा आमकां बरोवसो दिता जिणयेंत आमच्या समस्यांनी कितें कशें करी जाय पवित्र आत्मा आमकां वाड दाखयता बरोवसो दिता कुटुंबा जिवितांत मगाच्या भाव भयणीन पती पत्नीक थंयसर एकामेकाक समजूंक वंदून रावंक कश्ट मारता जावयेत त्या घोवा कडेन जियोंक जायना अशें म्हणून थोड्या स्त्रियांची बगणां जाल्यार त्या बायले सांगता हांवें रावच्या बरी ना अशें म्हणून थोड्या दादल्यांची चिंता जावयेत असल्या वेळार मगाच्या भावा भयणीनो थंयसर पुरपुरोन समाधान पाड करच्या बदलाक कितें करी जाय आमी माग जाय त्या पवित्र आत्म्या त्या म्हज्या पती सांगता ताका समजोवंक त्या पत्नीन सांगता मोगान रावंक त्या भुरग्यांक सांगता एकामेका स्पंदन करूंक तुजी उजवाड आमकां दी आमकां बरो संबंद रचूंक उजवाड दी अशें म्हणून आमी माग जाय कशें आमी स्पंदन करचें हें आमकां शिकय मगाच्या भाव भयणीनो वाल आसा थोड्यांक कोणाक आसूं बरो दांक दितात न्ही कित्याक ती वाल परतता आज आमकां आमी परतना अशें त्या पवित्र आत्मा दिला एक दांक जावन एक बोळ जावन दिला त्या पवित्र आत्म्याचो आदार आमी घे जाय आनीक आमच्या जिविताच्या पैनार फुडें वचत जाय त्या पवित्र आत्म्याच्या बळान मगाच्या भाव भयणीनो आमच्या जिविताच्या वायटाचे राग व्हरूंक जैत व्हरूंक शकतल्या थोड्यांक आमकां कांय एकच फावटी राग येता जावयेत ह्या संदर्भार पवित्र आत्म्याचे सकत कशें आमी स्वस्तिकायेन हेरांत रावचें कसो संबंद बांदून हाडचो आज हेरांची दुखां आमी हेरांची दुखां हाडता जावयेत पण असल्या वेळार हेरांची दुखां पुसूंक ती समजूंक बुजवण दिवंक आमकां पवित्र आत्म्याची देणीक गरज तर पवित्र आत्मा जिविताच्या पैनार आमी निराशी जाता आसतना आमच्या जिविताच्या पैन कश्टांचे म्हण जाता आसतना आमकां धैर्य आनी बरवसो दिता देखूनच मोगाच्या भाव भयणीनो हर एक दीस सकाळीं उठोन आमी मागत जाय हर एक घडये त्या पवित्र आत्म्याच्या देण्याक आमी मागची सवय आमी करी जाय पवित्र आत्मा ये देवण म्हजेर म्हाका समजून दी म्हाका जाणवाय दी म्हाका उजवाड दी मार्गदर्शन दी पवित्र आत्म्या म्हजें निराशपण पयस कर बरवशान बर जिविताच्या पैनार बरवशा बरी जावंक आमकां तूं फावो कर म्हणून दिसपडटा आमी मागत जाय ती कृपा तें देणें तर येवकरशें जेजू पवित्र आत्म्याक लाभ दोवचें आशेवचें अत्रेकचें देणें फावो करून दी म्हण ह्या बलिदाना वाड्यार मागया आमेन. Unduguwanso atakaso Bapa ditaduka Berdun dini ditu grasa syaso Jivit labai maka Undu berdun ditayati posha वाइन बदलून दिताया पृथ्वीवर आशीर्वादून मुझे साथी जीवन पवित्र करून बापा करते पावन. भाव भयणीनो तुमचें आनी म्हजें बलिदान सरपत वेदारा देव बापाक म्हणटा तसलें जावं दी म्हणून मागात हे तुमच्या हातातले बलिदान आपल्या मनाकनी महिमेत आमच्याने पवित्र बेछातवा सर्वेस्पोर मानके. प्रितीच्या बापा तुझ्या पुतान धरलेली जिविताची वाट आपली करून भगवंत लॉरेस जमनीन पुंपलेल्या गोवाच्या कणाबरी
आपल्या जीवाची ह्या संसारात पर्वा करिनासतना रक्तसाक्षीच्या मरणावर बी महिमेमत जालो आणि पवित्र सभेत शुभाम पीक दिवंक पावलो. ह्याच मनान आमी संसाराच्या सोडून बसोत आमच्या जिवीत आतां तुका भेटून दिता. जेजू क्रिस्त आमच्या सोमया वरवीं आमेन. सर्वेश्वर तुमचे सवय असो. तुमचे सवे आसो. आमची काळजां उबारुया. आमी दी सर्वेस्परात उबरता. सर्वेश्वराक आमच्या देवा दिन वसूया. वैश्य आमी करूं फावो. सर्वेश्वरा पवित्र बापा सर्व काळी आमी तुका वाकणूंक फावो. हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्यासो. भाग्यवंतलो रेस तुझ्या रक्त साक्षान जेजूच्या पावलांनी चलोवन आनी आपले रगत वारोवन तुझे विचित्र पदवी दाखयली. हे परी तुका साक्षी दिवच्याक आमकां तूं घट करताय आनी अशें आमच्या सतकायन क्रिस्त आमच्या सोमया वरवीं तुझें बळ संपूर्ण पर जळता. देखून आतां देवदूतां बराबर आनी सर्गींच्या सर्व दळबरां सांगाते तुझ्या महिमेचें कीर्तन कस्ताळ्यान आमी गायता. पवित्र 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 दरबाराचो सर्वेस भोगतो. सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवा. ओम सर्गी तुका जय जय. सर्वेस्पराचे नावी येता ताका जय. ओम सर्गी तुका जय जय. ओम सर्गी तुका जय जय. बापा खरोच तूं पवित्र. तूंच सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हणून आमी मागता. सावती आमकां आमच्या सोमया जेजू क्रिस्ताची कोडू आनी रगत आपलेच कुशेन कश्ट मरण सोंसुंकच्या आदीं ताणें उंडो घेतलो. तुका दिन वाचून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी समेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पूंची. तेच परीन जेवण जातास ताणें खालस घेतली तुका नव्यान दिन वाचलो. ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची खालस. नव्या आनी सस्नीक कराराचें हें रगत पथकांचें बक्षणें मेळच्याक तुमचे पसत आनी समेस्त मनशां पसत तें वरवतलें. हें म्हज्या उगडासाक करात. पवर्तस गोड परगटूया. सोम्या जेजू तुझे वरण आमी सवारंदा. तुझे पुनः जीवन आमी परगटता. तुझ्या येण्यात सोम्या जेजू बापा जेजूच्या मरणास आनी पुणार जिवंतपणास आमी भक्तीपणी उगडास करता आनी व जिवीत असो उंडो ही सडवण्याची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड रगा शेवतेल्या मा समेस्ता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय खर म्हणून आमी नम्रतेन मागता. सर्वेश्वराके प्रितमेचेर विस्तारलेले तुजे पवित्र सभेस उगडास कर. लियो आमचो भगवंत बापा पिटर फावल आमच्या गोडी बापा सगळे याचाके वर्गा बराबर तिका प्रिती मगांत वाडे पुणार जिवंतपण असो बरोवसो धरून मेल्यांत
ते आमच्या बाबा बहिणींची काकुळत कर. तांकां आनी तुजी इश्टा खातीर मेल्ल्या समेस्तांक तुजें परजळीत मग आमळ पळोवंक फावो कर. आम्हा समेस्तांची दया कर म्हणून मागता ओंकार मरिये देवाचे माये संगाती भाग्यवंत जुजे ती सपती भाग्यवंत लॉरेस आनी सगळ्या भक्तां बराबर सस्नाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्रत्म्याच्या एकपणा सरपदवेदार बापा सर्वंदनाने वैभव तुका सस्नाच्या सस्ना. आमेन. आमच्या सोम्या जेजूची उतरां घेवन बापा कडेन आमी मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणे पडून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेश्वरा सर वायटांतले आमकां निवार. दया करून या जिवितांत सवस्थकाय आमकां दी. सर्गींच्या बागांनी आमच्या सडवणारा जेजू क्रिस्ताचे येणे बरवशान अतिरिक्तल्यांक आमकां तुजे उदार काकुळतीन सर पातकांतले सुटय सर्व आकांतांतली वाटाय. कित्याक राजवडकी पदवी आनी महिमा तुजी ससनाच्या ससना. सुमिया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मतामणे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी. एकवटां सांबाळतूं जी येताय राजवट चलयताय ससनाच्या ससनाक आमेन. सुमियाची शांती सदांकाल तुमचे सवय आसो. तुमचे सवे आसो. एकामेकाक शांती दिवया. देवाची शिळी संवसाराचे पाप करतले आमची काकुत कर. देवाची शिळी संवसाराचे पाप करतले आमची काकुत कर. देवाची शिळी संवसाराचे पाप करतले आमकां शांती दी. हो जेजू क्रिस्त त्या मजतदाराक तडलेलो आनी त्याच मजतदाराक आमचे ती धाडटा म्हणून ताणें आमकां बचावणी केल्या. तर त्या मजतदाराक घेवंक आमची खाळ जावं तो उक्ती करूंक आमकां आपण दिताय. जेवणांत वांटली जावंक ताणें आमकां आपयला आमी सुभागी. सोम्या तुवें म्हजे भितर येवचें म्हाका फावना पूण तुज्या उतरांच उतरांच म्हाका म्हाका भलायकी मेळटली. मेळटली. तुमकां सस्नाच्या जिविताक सांबाळून दी. आमीन. सोम्या तुझ्या जेवणा संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या. ये वेगी ये आमच्या बेडारा राव सदांच आमच्या काळजात. ये वेगी ये आमच्या बेडारा राव सदांच आमच्या काळजात. जीविताचे काळ तू आत्म्याचे पोषण तू आत्मो आमचो करताय दैवी जीवन तुझे कान सदा दी आमकां दैवी जीवन बर आमकां तुझे कान सदा दी आमकां दैवी जीवन बर जेजू तुझ्या जेवणा संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या. ये वेगी ये आमच्या बेडा
राव सदांच आमच्या काळजात. ये वेगी ये आमच्या बिडारात, राव सदांच आमच्या काळजात. Sasnit devik सत्तू संस्रात आयलो तू मनशा कुळा करूची बिलोलो तुझे सदा दी आमकां दैवीक जीवन भर आमकां तुझे सदा दी आमकां दैवीक जीवन भर आमकां. जेजू तुझ्या जेवणा संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या. ये वेगी ये आमच्या बिडारात, राव सदांच आमच्या काळजात. ये वेगी ये आमच्या बिडारात, राव सदांच आमच्या काळजात. जेजू तुझ्या जेवणा संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या. ये वेगी ये आमच्या बिडारात, राव सदांच आमच्या काळजात. ये वेगी ये आमच्या बिडारात, राव सदांच आमच्या काळजात. प्रार्थूया. जेजूच्या आणि आमच्या मोगाळ बापा आम्ही घेतलेल्या प्रीतिमगाच्या जेवणावर वही भाग्यवंत रजाच्या काळजापणी आमची काळजां आमच्या दुर्बळ भाव भयणीच्या कश्टांक आणि आलपाद्रांक उगाड. तांच्या गरजांक पावोवंक आमचे हात पाय सुडसुडीत कर. गरिबांच्या आणि अनेक भक्तांचे हक्क राखूंक आमकां जागृत कर आणि एका पासत कश्ट मरण लेगून सोसूंक आमकां तयार कर. ह्या आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नांवे. आमेन. दयेकन बसा. मोगाळ भाऊ भयणो, आयच्या भक्तीपणाचो तिसरो भाग सान लॉरेन्साचे नवेन आमी आतां करूंक आयतीन जावया. हे दोळस आमी आराधन केलें, मिसाचें बलिदान भेटयलें. आमच्या पात्रोणाची मजत आमी मागया. आमच्या पात्रोणाच्या मजतीन जायत्यांक उपकार फावो जाल्यात. तांणी हांगासर साक्ष धाडल्या. मागिल्ले सर उपकार मेळिल्ले पासत 2 कुटुंबां देवाक अर्गां दितात. SSLची एग्जामांत बरे मार्क्स मेळोवन पास जाल्ले पासत हे कुटुंब तांच्या भुरग्यां पासत देवाक अर्गां दिता. एकल्याक बरी सैरीक फावो जाल्ले पासत, एकल्याक सैरीक जावन ताचें काजार जाल्ले पासत, एकल्याची गॅस्ट्रीक प्रॉब्लेम गूण जाल्ले पासत, एकल्याचे कोमार गेल्ले ते पाटी नॉर्मल येवन बरें जावन डिस्चार्ज जाल्ले पासत, एकल्याचो जागो बऱ्या मोलाक विकून गेल्ले पासत, दोगां जाणांक बरी जिणये संगतीन सैरीक फावो जाल्ले पासत, त्या जाणांक बरें काम मेळिल्लें पासत,
चौगांचो बाणतेर सोकासायन जावन भलायकी बरी भुरगीं जल्म मारले पासून 4 जाणांक भुरग्यांचे देणे फोव जाल्ले पासून एकल्याचे काजाराचे कार्य बऱ्या रितीन जाल्ले पासून 2 जाण परगांवांत आशिल्ले तांकां बरें काम मेळ्ळेले पासून एकलो परगांवांत आसलो भाव कश्टर आसलो सबितेन ताच्या घरा पाटी पावल्ले पासून ताचें घर सगळें घराणें देवाक अर्गां दिता जायत्यांची साक्ष आमी आयकली आमच्या जिणेंत जायतें बरेंपण जालां तर ह्या सकट भाव भयणी सांगता देवाक आमी अर्गां दिवया अर्गां तुका सुमयान जेजू होगळाप तुका सुमयान जेजू पगलाक तुका सुमयान स्तुती तुका जेजू सुमयान जेजू स्तुती तुका सुमयान आराधन तुका सुमयान जेजू आराधन तुका सुमयान मोगळा जेजू सुमयान जेजू मोगळा सुमयान या जेजू. पूण तळार या पूण तळार हांगासर येवन हांगासर येवन मागणे केल्ल्यांची मागणे केल्ल्यांची मागणी तुवें आयकल्ले मागणी तुवें आयकल्ले खातीर खातीर तांच्या जिणयेंत तांच्या जिणयेंत बरें केल्ले खातीर बरें केल्ले खातीर पिडा गुण केल्ले पिडा गुण केल्ले खातीर खातीर हरी एक उपकार फोव केल्ले हरी एक उपकार फोव खातीर केल्ले आमी खातीर तुका अर्गां दिता आमी तुका अर्गां दिता. अर्गां तुका जेजू अर्गां तुका जेजू. होगळाप तुका जेजू होगळाप तुका जेजू. स्तुती तुका जेजू स्तुती तुका जेजू. आराधन तुका जेजू आराधन तुका जेजू. मान तुका जेजू मान तुका जेजू. वंदन तुका जेजू वंदन तुका जेजू. जय जय तुका जेजू जय जय तुका जेजू. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया हालेलुया अर्गां दिता तुका सुमया सगळ्या तुझ्या काळजा दिवाशी कोण मोगे उठा तुझो बावळू बरला अर्गां दिता तुका सुमया सगळ्या तुझ्या काळजा त्या समा एकल्यान घर खाली करून वेचे पसोत एकल्याचें कॅन्सर पिडा गुण जावचे पसोत एका टिचरीचें सेन्ससाचें काम बऱ्या रितीन जावचें बसोत गो बैला मदें मोगान जिवंक तांकां करपा मेळचें बसोत एका स्त्रियेचो बाणतेर नॉर्मल जावचें बसोत एकल्या इगजे लागसार एक घर बांदूंक फोव जावचें बसोत एकल्याचे ऑनलायन बिझनेस बऱ्यान चलचे बसोत 4 जोड्यांक भुरग्यांचे देणे फोव जावचे बसोत 2 जाणांक कोर्ट केजीन जीक मेळोवंक तशेंच मतीक समाधान मेळचे बसोत 3 जाणांचे रीण फारीक करून तांकां तांक मेळचे बसोत कामा कडेन आसचे सरूपाद्र आनी टेन्शन पयसावन समाधान मेळचे बसोत 2 जाणांचे काजराचे कार्य बऱ्या रितीन जावचे बसोत 8 जाणां बरी सैरीक मेळचे बसोत शेजाऱ्यांनी बऱ्या रितीन संबंध दवरून मोगान जिवचे बसोत 3 कुटुंबां रागार आशिल्लीं राजी जावचे बसोत कुटुंबाच्या हर एका संध्याक बरी भलायकी फोव जावन 3 फोव जावचे बसोत 5 जाणांक बरें काम मेळचें बसोत 2 जाणां भुरग्यांचे देणे फोव जावचे बसोत एकल्याची कोर्ट केस मुग्दोवन ताचें लोन ताका फारीक करूंक फोव जावचे बसोत तशेंच ताच्या मतीक समाधान मेळचें बसोत 2 जाणां भुरग्यांक बरो फुडार फोव जावचे बसोत 4 जाणां भुरग्यांक शिकोवंक बरी मत मेळचे बसोत 4 जाणांनी आमाल पिवणे सोडचे बसोत 3 जाणांचे BP शुगर कोलेस्ट्रॉल नॉर्मल जावचे बसोत परगांवांत काम मेळचे बसोत 3 जाणां मागोवन आसात 2 जाणांच्या मतीक समाधान मेळचे बसोत एकल्यान हाती धरिल्लें काम पंता पावचे बसोत 2 जाणांक तांच्या जिणयेंत आशिल्लें सगळें देवान दिवचे बसोत मागोवन आसात प्रत्येक ते समा कॅरोलिनाच्या माथ्या वयर पडचे फोड गुण जावन तशेंच एक बरें काम ताका मेळोंक प्रज्वल म्हणल्यार जून म्हयन्यांत इराकाक वचूंक फोव जावंक लेनिशाक UKंत बरें काम मेळोंक PFचे पयशे 1 लाख मेळोंक आसचे मेळोंक नोएल म्हणल्यार बरें काम मेळोंक फियोनाक बरी सैरीक फोव जावंक स्टेफी फेर्नांडीसाचे कॅन्सर गुण जावंक 2 जाणांक तांणी आशिल्लें बरें काम तांकां परगमान मेळचें बसोत भाव भयणो जायतीं त्या सवां तुमी आयकलीं थोडीं त्या सवांग सर आमच्या सालोसच्या पांयां तळा पडलीं तर हेरांनी जायत्यांनी आमचे लागीं प्रत्येक रितीन मागणें विचारलां ह्या सर त्या सवां बसत आमी मागीर आमचे हात उबारया कशें देवाक अर्गां दिलीं
देवा समोर आमचो गरजो येवरी आणि म्हणया सोम्यान जेजू आता आमी ऐकल्ली आमच्या भाऊ बहिणीची इसर ते समा तुका समर्पण दिता या त्या सभा सांगता आमचे लागी कोणे प्रत्येक तरान मागणे विचारला कोणाक आमी मागणे बसयला तांचे पसोती आमी मागता तांची त्या समा जारी कर या नव्यानं घेत असतना आमी जायत्यांनी आमचीच म्हणली त्या समा घेऊन आयल्या सोम्या जेजू इसर त्या समा तुझ्या पांयां तळा आमी दवरता तुझी खुशी वयतर त्या समा जारी कर आमचे उपकार आमकां फावो कर आमच्या मोतीक समाधान दी आमच्या घरान संतोष दी आमच्या घरा ये जेजू आमच्या घरा राव जेजू अर्गान जेजू फोगलाप जेजू स्तुती जेजू आराधन जेजू प्रेज यू जीसस थँक यू जीसस जेजूच्या नावान बापा हे मागणे करता तुका जेजूच्या नावान बापा हे मागणे करता तुका. सरमिती मी म्हणया पात्रोणाचे गीत गावन नव्यान प्रारंभ करूया. Bagivunta Sant Lorenzo Ladui tuji sasai Kurpivunta Bhakta Jesucha Patayat mi gatai. सालोरेसा लागी मागणे सांगता मागया जैते मोहन सालोरेसा पवित्र सभेच्या प्रधान सेवक आणि मार्तीरा वरते पातयेने बरोवशन आमी तुजे सरसीन आयल्या दयेन आमचे प्रार्थना आयक आणि तुझ्या जिणे बरी आमची जिणे आमी रुपीत करूंक आमकां आधार दी. देवाचे निपेल्याची सदांच सेवा करूंक आमकां प्रेरण दी. देवा ती आमचो बवार्थ सडय आमच्या सालत्या जिवनांत बवार्था विरोधीच्या ताळण्यांचे जैत व्हरूंक आमकां मजत दी. तवळ तवळ पवित्र सक्रामेंत आमी जोडून आमचो बवार्थ दृढ करूंक आमकां बरें म्हण दी. दुबळ्यांतय पिडेस्तांतय आनी गतदानांतल्यान उदार जावं आनी ताच्या गरजां पावूंक आमकां दया कर. पवित्र युकरिस्तांतय आनी मागण्याच्या जिवनांत आमकां आकर्शीत कर. खुर्सायर खेळयल्ल्या जेजूतान आमच्या जिणयेक आमी प्रेरण जोडून सर्गीच्या राजा पासून वावरूंक आमकां बळ दी. आमच्या सर युवा जनांक तरी पवित्र सभेचे मुखले कमे आनी महान शिल्पी जावंक तुजो आदार पटय. अक्रिस्तावांक आनी बवार्थान शेळिल्ल्यांक सर्गीचो उजवार आनी देवाची वळख मेळाची कर. बवार्था प्रमाणे बरी क्रिस्तांव जिणी जियो आनी बागी मोहन मरोन सर्गार तुजे सगळी देवाक उगडसूंक आमकां फौजवच्याक आमचे कधी देवा लागीं विनंती कर म्हण आमी मागता. आमेन. पिडेस्त संगतीर याजाक मागता आसतना आमची आमची पिडा आमच्या मोती गाडयां सर पिडेस्तां बसत मागया. सोम्याच्या नावे आमचो आदार ताणे रचला सर्ग आनी संसार सर्वेश्वर तुमचे सवय असो तुमचे सवे आसो. प्रार्थुया सर्गीच्या बापा विविध तरांच्या दुखीक पिडेक कश्टांक अडचणीक संपडलेल्यान ते तुजें काळीज कितलें मोवाळ म्हणलें तुज्या पुतान विजमितां करून दाखयलां. तेच पर्यंत तुज्या सेवका सा लोरेसान आपले जिणे मरणान जायतीं अजापां करून तीस मोवाळाय लोकांक दाखोवन जायत्यांक पवित्र सभेच्या गोपांत ओडून हाडली. ताच्या विनवणेन आमचो बाबार्थ वाडय आनी आमची पिडा गूण कर. आमच्या कुडीक आनी आत्म्याक भलायकी दी. कश्टांतल्या विघ्नांतल्या आनी अनवरांतल्या आमकां निवार. ह्या घडी आमी उसारले आनी उसारनातल्यो विनवण्या आमी तुज्या मुखार दवरता. तुजी कुशी वयतर उपकार आमकां फावो कर म्हणून मागता जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आता आमी तुमचेर उदकाचो शिवर पवित्र उदकाचो शिवर घालता. ह्या वेळार देखले हांवें उदक म्हणलें गीत ह्या पासकांच्या वेळार आमी गावचें. देखली हावी उदा देवाळाच्या उज्याता वाळू येची आणि कोणासशी येते उदक पावले ते सोमेस बचाव झाले आणि ते मुणाले सर्वेस बोरा जय जय
आणि कोणासशी येते उदम पावले ते सोमेस बचाव झाले आणि ते उडाले सर्वेस पोरां जय जय सर्वेस पोरां जय जय. अमा बसवान विनंती कर भगवंत लोरेसा क्रिस्तच्या बसवण्याक आमी फौजम जगत सरपुद्वेदारा देवा भगवंत लोरेसाक उज्याच्या वळवळांचेर जैत वरची सकत्वें दिली आमच्या वायट वडण्याचे उजो पालवोचे सकत आमकां हर एकल्याक दी आमी बाबडतान जियोंक आनी आमच्या जिवितांत जेजू क्रिस्त साक्षांक आमकां कृपा दी क्रिस्त आमच्या सोमया वरवीं आमेन. सर्वेस्पर तुमचे सोबे आसो तुमचे सोमे आसो आणि सरपद्वेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आशीर्वाद घालू वचून येयात क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडटा देवाचे व्हड उपकार दयकन इल्लो वेळ बसा थोड्यो तुळसुण्यो हांव करता उपकार बावडटा मागीर तुमचेर पवित्र तेलाची माखणी आसा मागीर सगळ्यांक जेवणाची वेवस्था आसा मोगाळ भाव बिनू आज मंगळाराचो दीस हांगासर नोवें सोलोंक येयल्लो पत्राप जावन आसा बाब पॉल पिंटो निर्मार्ग आफ्रिकेचे विगार ते हाच्या पयले ते हांगासर आयल्यात आमच्याच मंगळूर लागशिल्ल्या वलेन्सिया फिरगेजेन ते आसले आनी तशेंच हेर जायत्या फिरगेजेनी तांणी सेवा दिल्लो अनुभव तांकां आसा आनी आज हांगासर येवन हें नोवें तांणी चलोवन वेलां पयलें आराधन केलां ताच्या पनमेसाचें बलिदान भेटोवन आयच्या मिसाच्या वाचपाचेर बोवा पुरबायचो नियाळ तांणी दिला आनी आखरेक नोवें करून पवित्र रेलिकेचें आशिर्वाद तांणी आमकां दिलें हांगासर येवन भक्तीपण चलोवन वेल्ल्या पाद्रा पासो तुमच्या समेस्यांचे आमी उपकार बावडटा बरी भलायकी तांकां मागता तांच्या मिसावान जैत आसिता थँक्यू फादर तशेंच जर एकल्यास आमी उपकार बावडटा मंगळारा हांगासर डिवायन वर्ड टीव्हीचे सिबंदी येवन हे सगळे कार्यक्रम भक्तीपण लोकांनी पळोवचे खातीर आदार दितात जायतो लोक हे भक्तीपण गांवांत परगांवांत पळोवन आसा आमच्या गोंयान पंगड आसा सैमान ताचे सांगाती थंयसर आसात आमच्या पिरगेजीची कोयराची कार्यदर्शी जास्मीन तशेंच बायलीं तुमी येवन गायन करतात आमकां एक बरो अवकाश आसा कलांगण माणसोपण संस्थो सिंगिंगान गायन करच्यान एक गिनेस वर्ल्ड रेकॉर्ड करता आमच्या फिरगेजे येतावन आमी येदोळूच पार्टिसिपेट करता आमच्या पुणशेताच्या तर्फेन पुणशेताचे क्वायर आमचो सैमान पायस चलोवन व्हरता देखून कोणाय की जर तर थंयसर सिंगींग करूंक मन आसा ह्या गिनेस वर्ल्ड रेकॉर्डाच्या ह्या सिंगिंगांत गायन स्पर्धांत तुमी तुमची नांवां हो गायन स्पर्धो नोव्हेंबरांत आसा तुमची नांवां तुमी सैमान पायसा कडेन दिवची आजी दिव्येत कोणाक गावपाचें देणें आसा ल्हानां व्हडांक सगळ्यांक मागीर तो सिलेक्शन करतलो देखून कोणाक ह्या गिनेस वर्ल्ड रेकॉर्डाच्या सिंगिंगांत पार्टिसिपेट करूंक जाय दयकन तुमची नांवां ह्या मुखल्या मंगळारांनी सैमाना कडेन दिव्येत सैमान ताचे मोबायल नंबर तुमकां दितलो तुमच्या गमनाक आज जेवण आमचेंच हांगासर तुमकां वाटचें आमी परतून आमी हांगासर जेवण तयार करून सुरू केलां कशें आसा जेवण आमचें बरें आगे बैलें बरें जाता की आमचें बरें जाता घेतात म्हण तेंय बरें हेंय बरें आमी रांदिल्ले केदाळे बरेंच देखून हांगासर आमी रांदपाची विलावरी करून आसा ह्या खातीर तुमचो सहकार आमी आशेता तुमकां कितेंय वरवे रुपार वस्तू रुपार ह्या जेवणाक कितेंय तुमकां दिवंक मन आसा तुमी त्या ऑफिसांत दिवयेत ना तर तुमी कितें वस्तू हाडटात त्यो वस्तू तुमी नव्यानाक येतना हाडयेत ते इस्रायना कडेन दवरयेत आल्तारी कडेन दवरयेत तसली पाट जायनातली रांदोय तांदूळ नाल्ल हे परत तुमी हाडयेत आनी ह्या द्वारी तुमी आमच्या पुणशेताक आमचे भक्तीपण चलोवन व्हरूंक आमच्या दनपारच्या जेवणाक आदार दिल्ले म्हण जाता तुमकां स्वागत थोड्यांनी आज मस्तुदारांनी तांदूळ हाडून आयल्यात रांदोय हाडून आयल्यात
आमी हाडिल्लें आमीच तें रांदून जेवतना ताची दादोसकाय व्हरती देखून तुमकां सगळ्यांक हांव बरें मागतां थँक्यू म्हणटा जेवण आमच्याच कुजनांत आमची रांदपीण रांदता तांकांय देव बरें करूं तशेंच जेवण वाडटल्यांकी देव बरें करूं तुमकां समेस्तांक देवाची दराळ आशिर्वाद हांव मागतां आतां आमी उबी रावया आनी आमोरी म्हणया ताज्या उपरांत जेवणाचेर आशिर्वाद मागया सर्गाचेर आनी उल्हास पाव कित्याक जाका तो वोंग फोव जाली तो आपणे सांगले परी जुवान जाला आमा पासून देवा लागीं माग संतोषाने उल्हास पावकार मरिये कित्याक समी करस जुवान जाला मागया ये देवा तुझ्या एकलाच पुता आमच्या आत्मेचो क्रिस्ताच्या जिवन प्रारंभी संसार संतोषांक तुवें दया केली सच्या मया ओंकार मरिये मरी पात सस्नाच्या जिणेचो संतोष आमकां लाभस कर म्हूण तुझ्या लागीं परतून मागता हांव त्या क्रिस्त आमच्या आत्मे मरी पात आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र जसे आधी तशी आता आणि सदा देवा सर्व केल्या धर्म पडव्या म्हणजे आमच्या रत्न्या रत्न्या सर्गीचे देव म्हाका दिलाय तुझ्या तब्येत म्हणजे महत्व वडाय म्हाका राख सांभाळसलय सांभाळसलय आमेन सस्नाचो विश्व तांकां येसुम्या निरंतर आणि निरंतर प्रकाशाचे प्रकाश भगवंती तुझा काही समाधान तांच्या विषय घेऊन द्या आमेन आशिर्वादाचे मागणे आज जवान आमकां स्पॉन्सर केला ब्लॅन रोड्रिगस बीजेई तशेंच रिटा लॉरेन्स मोंतेरो वामाज्यो तांचे बसोती मागया आनी मिसुंच्या जेवणाचे देवाचो आशिर्वाद मागया सर्गींच्या मोगाल बापा आमी तुका अर्गां दिता हांगासर तुमकां आमकां तुवें आपोवन हाडली बरी भलायकी तुवें आमकां दिली हांगासर येवन ह्या भक्तीपुरांत आमी भाग घेतलो आराधन केलें मिसाचें बलिदान भेटयलें देवाचें उतार आमी आयकलें आमच्या पात्रोणीची मजत आमी मागली जायतेची तेसांव आमी आयकलीं आमची तेसांव तुका आमी सांगली तुज्या कुशे प्रमाणे सगळीं तेसांव आसा जाल्यार जारी कर आमकां केल्या उपकारांक तुका आमी अर्गां दिता ह्या फुडें जायते उपकार ह्या पुणतळांत ह्या भक्तिकांक तूं फोव कर ह्या घडये हांगासर हजरसल्याचेर तुजो आशिर्वाद घाल आनी आमी आतां सेवकेचें जेवण तें जेवणूय आशिर्वादीत कर ह्या जेवणाक आदार दिल्ल्यांचेर तुजें बेसांव घाल ह्या पुणतळाक वस्तू रुपार ह्या पयशां रुपार ह्या इतर खंयच्याय रुपार दान दितल्या दानीचेर तुजें बेसांव घाल आमकां सगळ्यांक तुज्या मोगान सांबाळ तुजी येतन रास करताय ससनाक आमेन. आमेन आतां आमी हांगासरचो मोदेंत माखणी करता तुमी सायडीच्यांनी मोदेंत येवचें पवित्र तेलाची माखणी घेवन तुमी जेवणाक वेचे Bhagivata Sant Loresa Labai tuji sasai Kurpevata Bhakta Jesucha Patayat mi gadai Bhagivata Sant Loresa Labai tuji Sruto dubliaso adato papiaso divya kabo sargiso Mati tu Kristaso sakshi tu raktaso preraktu bhavatyaso Bhagivata Sant Loresa Labai tuji Bhagivata Sant Loresa Labai tuji sasai
जेसूचे रूप माया मोगाचे निकिंतु परवर्षाचे भाग्यवंता सातलो रेसा लाभई तुझी ससाय कृपेवंता भक्ताची सुजा पाठयत मी घटाय भाग्यवंता सातलो रेसा लाभई तुझी ससाय कृपेवंता भक्ताची सुजा पाठयत मी घटाय भाग्यवंता सातलो रेसा लाभई तुझी ससाय कृपेवंता भक्ताची सुजा पाठयत मी घटाय मोगल पुता सोवे अंकार मुड़ी आशीर्वाद दिवाका सांत लॉरेन्सा आम्हापासून विनंती कर भगवंत कुर्साचे कुर्वे निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.